नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 115 दे विच अज्ज इक बारी फ्ही परतियै तुंदा मता मता स्वागत, मता मता मलाल करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते मित्रो, अज्ज दे भाग दे विच जिस शख्सियत, हस्ती दे कन्नै अस तुंदी मलाटी करवान लगे आं, ते मैं सनाई देआं कि डुग्गर प्रदेश दे प्रसिद्ध समाज सेवक, इक ऐसे समाज सेवक जिनें युवाएं गी संगठित कीता, किट्ठा कीता और आवाज बुलंद करने दे विच सफल होए, इक ऐसे युवा समाज सेवक, ओह्दे कन्नै कन्नै गै NYC Jammu Kashmir state president Asif Ali Bhatt ji. Asif जी, तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी पर मता मता स्वागत ऐ, मता मता मलाल ऐ। थुआढ़ा बी बहुत बहुत शुक्रिया, जेह्ड़ा तुसें, मिगी पता चलेआ कि थुआढ़ी बेटी बी बीमार ऐ, तुस हॉस्पिटल दा, मां बोली डोगरी दी सेवा करने लेई हॉस्पिटल दा छड्डियै उ'नेंगी इत्थै पुज्जे। ते मेरे ख्याल च एह्दे लेई असें सारें गी तुसेंगी सल्यूट करना चाहिदा कि जिस तरीके दी तुस सेवा करा दे, एह् सराहनीय ऐ। क्या बात ऐ आसिफ जी, तुसें ओह् दिक्कत जेह्ड़ी कि मैं अपने दर्शकें कन्नै उजागर नेहा करना चांह्दा कि बेटी हॉस्पिटल ऐ, कोई बी दिक्कत होऐ, लेकिन साढ़ा मकसद जेह्ड़ा ऐ ओह् साढ़े कोला नेईं छुटकना चाहिदा। साढ़ा मकसद ऐ मां बोली डोगरी दा परचम उच्चा करना और उस्सै मां बोली दे आशीर्वाद दे कन्नै मैं समझी सकना ऐ कि साढ़ी बेटी दा बी स्वास्थ्य इसलै जेह्ड़ा ऐ आस्ता आस्ता हॉस्पिटल दे विच ठीक होआ करदा ऐ। ते अज्ज दे इस भाग 115 दे विच अस तुंदा स्वागत करने गितै इसलै अपने स्टूडियो दे विच पुज्जी चुके दे आं। ते आसिफ जी, अस तुसेंगी पेज दे बारे च सनाई देचै कि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी और इक सनेहा कार्यक्रम अज्ज तक दा 114 भाग करी चुके दा ऐ। 114 भाग च डुग्गर प्रदेश दियां ओह् हस्तियां जिनें मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां किसे किस्म दी समाज सेवा तुंदे आह्ला लेखा करियै अपना कर्तव्य नभा करदे न, उ'नेंगी अस मंच दे उप्पर लेइयै औन्ने आं, उंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ अपने दर्शकें कन्नै सांझी करने आं। ते अज्ज दे इस 115वें भाग दे विच असें तुंदे बारे च जानना ऐ कि इक युवा समाज सेवक आसिफ अली भट्ट जी दा संघर्ष केह् ऐ, उसी खंगालना ऐ, अपने दर्शकें तक पजाना ऐ। अगर इजाजत होऐ ते शुरू करचै कार्यक्रम। बिल्कुल सर। ते लओ जी मेरे दोस्तो, मित्रो और डोगरी प्रेमियो, शुरू ऐ कार्यक्रम इक सनेहा दा भाग 115। पैह्ला सवाल आसिफ अली भट्ट जी तुंदे कन्नै। पैह्ले सवाल दे विच आसिफ जी, अस तुंदे जन्म स्थान दे बारे च जानना चाह्न्ने आं कि कुत्थै तुंदा जन्म होआ, ओह्दे कन्नै गै तुसें अपने अम्मी अब्बू दा नांऽ असेंगी सनाना ऐ, साढ़े दर्शकें गी सनाना ऐ, जिंदे आशीर्वाद दे कन्नै, जिंदे दित्ते दे संस्कारें दे कन्नै, इक योग्यता दे कन्नै तुस अज्ज समाज सेवा करा करदे ओ, इक उत्कृष्ट जिसी आखी सकने ना अस, ओह् सेवा करा करदे ओ, ते तुसें अपने अम्मी अब्बू दा नांऽ सनाना ऐ। ओह्दे कन्नै गै तुसें अपनी धर्म पत्नी, जीवन संगनी, अर्धांगिनी दा नांऽ सनाना ऐ, जिंदे सैह्योग दे कन्नै एह् बेहतर समाज सेवा अज्ज सफल होआ करदी ऐ, क्योंकि धर्म पत्नी दा सैह्योग जेह्का ऐ ओह् बड़ा बहुमूल्य होंदा ऐ, ते ओह्दे लेई तुसें उंदा बी नांऽ साढ़े दर्शकें कन्नै सांझा करना ऐ। सारें थमां पैह्ले अपने जन्म स्थान, ओह्दे कन्नै गै अपने अब्बू अम्मी दा नांऽ ते कन्नै गै धर्म पत्नी दा नांऽ। आसिफ जी। मेरा धर्म स्थान जेह्ड़ा ऐ उधमपुर गै ऐ। जी। अस बेसिकली डबरेआ दे रौह्ने आह्ले, जेह्ड़ा करीमची च पंचायत डबरेआ, उत्थै दे न। मेरे जेह्ड़े अब्बू न, उं'दा नांऽ आशिक अली भट्ट ऐ, मम्मी दा नांऽ सुरैया बेगम। जेह्ड़ा मेरा नानका ओह् कटरा चंबा च ऐ, ते मेरी वाइफ ऐ जेह्ड़ी, उं'दा नांऽ नाजिया ऐ, ओह् बी कटरा, में कटरा ब्याह् कीते दा, ते अस बेसिकली डबरेआ दे रौह्ने आह्ले आं। क्या बात। फिर मेरी पैदाइश होई ते शिफ्ट होई गे उधमपुर। इ'यां अस इस बेल्लै जेह्ड़ी साढ़ी लगभग 30-35 साल दा अस शिवनगर रौह्ने आं, शिवनगर बी रौह्ने आं, कत्तियारा कोल, और डबरेआ बेसिकली साढ़ी जेह्ड़ी घर न, ओह् डबरेआ बी हैन, पंचायत डबरेआ करीमची च। क्या बात है, क्या बात है। और आसिफ जी, सौभाग्य ऐ उधमपुर दा कि स्टेट प्रेसिडेंट NYC जेह्ड़ी तुंदी एसोसिएशन ऐ, क्योंकि इक बड़ी बड्डी स्टेट ऐ और उस स्टेट दा जेह्ड़ा प्रेसिडेंट ऐ ओह् उधमपुर थमां दा ऐ। और इक निक्का जेहा ग्रां तुसें सांझा कीता कि डबरेआ ग्रां थुआढ़ी पंचायत ऐ, उत्थुआं दे तुस बसनीक ओ, इसलै तुस शिवनगर उधमपुर र'वा करदे ओ। ते अस बड़ा मुबारक दिन्ने आं सारे उधमपुर वासियें गी कि इक युवा समाज सेवक जेह्का ऐ उधमपुर थमां दा त्यार होया और पूरे स्टेट दे बिच उसने युवाएं गी संगठित करने दे बिच इक बड़ी बड्डी म्हारत जेह्ड़ी ऐ ओह् हासिल कीती। ओह्दे कन्नै गै तुंदे माता पिता, तुंदे अब्बू अम्मी, तुसें सनाया उंदा नांऽ कि तुंदे अब्बू जी आशिक अली भट्ट साहब, अगर ओह् साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, सारें कोला पैह्ले ते मैं उ'नेंगी नमस्कार करना और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर उंदा मता मता स्वागत, मता मता मलाल करना और उ'नेंगी धन्नवाद दिन्ना कि क्या बेहतरीन तुसें संस्कार अपने सपुत्तर गी दित्ते दे न, अपने बेटे गी दित्ते दे न, जेह्दी बदौलत अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दे विच इक बड़ा बड्डा नांऽ बनियै उभरे दा इक युवा समाज सेवक दा, आसिफ अली भट्ट साहब दा। ते ओह्दे कन्नै गै तुंदी अम्मी जी जेह्ड़ियां न सुरैया बेगम जी, अगर ओह् साढ़े इस कार्यक्रम गी, टकोह्दे कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, क्योंकि आसिफ जी, अस तुसेंगी सनाई देचै, साढ़ा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ ओह् एडिट नेईं कीता जंदा। ओह् टकोह्दी गल्ल कत्थ जेह्ड़ी ऐ ओह् पूरे प्रदेश तक दा, पूरे देश तक दा पुजदी ऐ। ते अगर तुंदियां अम्मी साढ़ा एह् कार्यक्रम, लाइव कार्यक्रम दिक्खा करदियां, सारें कोला पैह्ले मैं उ'नेंगी नमस्कार करना और उंदा बी स्वागत करना और उ'नेंगी सनाना चाहना कि तुसें जेह्ड़ा उंगली पकड़ियै अपने सपुत्तर गी चलाया, ओह् कदम जेह्ड़े न अज्ज पूरे जम्मू कश्मीर दे बिच इक बुलंद आवाज बनी चुके दे न, जेह्दे कन्नै मैं आखना कि इक नमीं चेतना, इक जागृति जेह्ड़ी ऐ युवाएं दे बिच आवा करदी ऐ। मता मता स्वागत, मता मता मलाल। तुंदियां धर्म पत्नी नाजिया बेगम जी, अगर ओह् बी साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदियां ते मैं आखगा कि अगर उंदा अस स्वागत नेईं करचै ते एह् बी इक अधूरा स्वागत होना ऐ। क्योंकि उंदे सैह्योग दे बगैर आसिफ जी तुस सफल नेईं होई सकदे। अस जानने आं तुंदी इक निक्की जेही बेटी बी ऐ और उ'नें सारें गी तुस जेह्ड़ा ऐ घर छड्डियै ते समाज सेवा गल्ला दा तुस जम्मू कश्मीर पूरे खित्ते दे बिच निकले दे होंदे ते घरै आह्लें दा बड़ा बड्डा त्याग ऐ। ते तुंदियां धर्म पत्नी, तुंदियां जेह्ड़ियां अर्धांगिनी न नाजिया जी, अगर ओह् साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदियां न ते उ'नेंगी मैं सल्यूट करना कि क्या बेहतरीन तुस सैह्योग करा करदियां अपने पतिदेव दा। और अस चाहगे कि इस्सै तरीके दे कन्नै अगड़े बी तुस उंदा सैह्योग करगियां, क्योंकि इंदे सैह्योग दी युवाएं गी बड़ी जरूरत ऐ। बुलंद आवाज न, इस बुलंद आवाज दे पिच्छे तुंदा सैह्योग ऐ। अगड़ा बी इस्सै तरीके दे कन्नै सैह्योग करदे र'वेओ। मता मता स्वागत, मता मता मलाल पूरे परिवार दा और पूरे जिले दा, जित्थे ऐसे समाज सेवक दा जन्म होया। ते आसिफ जी, एह् ते हा तुंदा पैह्ला पड़ाव, पैह्ला सवाल तुंदे कन्नै जेह्ड़ा असें कीता। दूए सवाल दे विच अस जानना चाह्न्ने आं कि युवा समाज सेवक आसिफ अली भट्ट जी दी योग्यता केह् ऐ? शिक्षा दे खेतर दे विच तुसें कुत्थै कुत्थै दा किस किस तरीके दे कन्नै शिक्षा हासिल कीती? ओह् पैह्ला स्कूल जित्थै तुसें पैह्ली दा दाखला लेआ और पूर्णतया शिक्षा तुसें कुत्थुआं कुत्थुआं दा और कुत्थै तक्कर दा हासिल कीती, जरूर साढ़े दर्शकें कन्नै सांझा करो। में happy model high secondary school पढ़े दा, नर्सरी टू 12th तोड़ी में उत्थै पढ़े दा। जी। फिर में ग्रेजुएशन कीती दी पीजी कालेज, डिग्री कालेज उधमपुर। ओह्दे बाद एमए कीती दी पॉलिटिकल साइंस च। क्या बात है, क्या बात। आसिफ जी, हैप्पी मॉडल दा तुंदी शुरुआत होई शिक्षा दी और तुसें मास्टर करी ओड़ी पॉलिटिकल साइंस दे विच। पॉलिटिकल साइंस दे विच मास्टर करने दे बाद क्या पॉलिटिक्स दा भी कोई शौक चढ़ेआ जां आए सिर्फ समाज सेवा दे खेतर दे विच गै दौड़े पेदे हो? नहीं, बेसिकली इक शौक दा स्टार्टिंग दा है था, कुछ ना कुछ करना, कि इक आवाज जेह्ड़ी ऐ, युवाएं दी आवाज इकट्ठा करना, जेह्ड़ी कुतै ना कुतै एक्सप्लॉइट होआ दे और इक इकट्ठा नहीं होआ दे। में उस बेल्लै कालेज हा जदूं में एनवाईसी च आया ते इक पालिसी आई गौरमेंट दी, और में दिखदा रौंह्दा हा कि ऐसी पालिसीज आंदियां यूथ लेई, जी। जेह्दे च केह् करदे कि इस्तेमाल करदे, ओह्दे बाद छड्डी ओड़दे। जी। ते असें ओह्दे खिलाफ आवाज उठाई कि एह् चीज नहीं होनी चाहिदी। अगर तुस मैरिट बेसिस उप्पर, में जि'यां तुसेंगी दस्सां कि एनवाईसी जां बाकी बी जि'नेंगी बी लाया जंदा, मैरिट बेसिस उप्पर लांदे। सच्चा। पैह्ले टैंपरेरी केह् होंदा हा कि इक टाइम पीरियड होंदा, प्रोबेशन पीरियड रक्खी लैओ जां बाकी सर्विस तुस सारियां लै दे। ते असें ओह्दे खिलाफ इक आवाज उठाई कि भई होना एह् चाहिदा, अगर तुस कुसी जानदे ओ, और एह् गौरमेंट दी रिस्पांसिबिलिटी बनदी ऐ कि जम्मू कश्मीर दे जेह्ड़े युवा न, उं'दा फ्यूचर लेई सोचना, उं'दी फैमिली, अगर उं'दी जॉब लेई कुछ ना कुछ प्रबंध करना, जेह्ड़ा ओह् गौरमेंट दी रिस्पांसिबिलिटी। तुस यूज एंड थ्रो नहीं करी सकदे कि अज्ज कुसै गी आखी ओड़ेआ कि तुसें लाई ओड़ेआ, तुस उं'दे कोला कम्म लैना शुरू करियै ते कुछ साल दे बाद आखगे, "नेईं जी, हून जरूरत नेईं ऐ।" ओह्दे खिलाफ असें एह् आखेआ कि, और ओह्दे च अस कामयाब बी होए। असें दिल्ली जंतर मंतर भुक्ख हड़ताल कीती। क्या बात। 19 दिन, श्रीनगर प्रताप पार्क 60 दिन साढ़ी भुक्ख हड़ताल चली, एजिटेशन चली। ओह्दे बाद गौरमेंट ने साढ़े कैबिनेट ऑर्डर्स कीते, बाकी चीजां। लगभग 8000 यूथ हा जेह्ड़ा लखनपुर दा लेइयै लद्दाख तोड़ी हा, हर डिस्ट्रिक्ट, हर पंचायत दे मैरिट दे टॉपर लैते दे और बाकायदा उं'दे कोला एफिडेविट लैते दा कि तुस रेगुलर नहीं करी सकदे। उन बेचारे गरीब बच्चे और मजबूर होइयै उ'नें पढ़ाई बी छड्डी, कॉरस्पॉन्डेंस शुरू कीती, की के तुसेंगी पता कि पैह्लें गै बेरोजगारी इन्नी ऐ कि बड़ी मुश्किल कन्नै जॉब मिलदी, ते सारें ओह्दे लेई फिर फाइट करियै साढ़े कोल कैबिनेट ऑर्डर आए। और अस अज्ज बी उ'ऐ चीज़ ऐ। में जदूं कालेज पढ़दा हा, उस बेल्लै बी में स्टूडेंट पॉलिटिक्स च हा, जित्थै यूथ दी आवाज़ होंदी ही, उत्थै अस नेईं उस आवाज़ गी बुलंद करदे हे। हून इस प्लेटफार्म उप्पर, एह् तां असें आपूं बनाया इक ग्राउंड लेवल उप्परा, जम्मू कश्मीर दे इस बेल्लै जम्मू लखनपुर कोला लेइयै तुस लद्दाख तोड़ी हर पंचायत च दो दो एनवाईसी जेह्ड़े इस बेल्लै इंपॉर्टेंट ऑफिस च, डीसी ऑफिस रक्खी लैओ, सैक्रेटेरिएट च 14 डिपार्टमेंट च सर्व करा दे न इस बेल्लै। ते अस हमेशा एह् चांह्दे हे कि यूथ दी इक इंपॉर्टेंस जिस तरीके दा हर तुस दिक्खो कि इक नेशन जां असें अगर अपना देश अग्गें बधाना ते यूथ दा इक बड़ा इंपॉर्टेंट रोल ऐ कि बैकबोन मन्नी जंदी ऐ। ते बैकबोन गी अगर अस मजबूत नहीं रखगे, युवाएं गी अग्गें नहीं आनगे, ते कि'यां अस अपने जम्मू कश्मीर दी, उधमपुर दी जां पूरे भारत वर्ष दी तरक्की कि'यां करवाई पागे? ते ओह्दे लेई ऐ कि असें यूथ गी बी कन्नै लेइयै चलना पौना। गौरमेंट गी बी एह् सोचना चाहिदा कि युवाएं गी किस न किस तरीके, की के तुस दिक्खो, बड़ा मेंटली तुस दिखगे कि कोई गलत ट्रैक उप्पर नहीं जाना। तुस दिक्खो, नशाखोरी ओह्दी बजह कन्नै होई जंदी, गलत चीजां करना शुरू होई जंदे। इन सारी चीजें गी रोकियै असेंगी चाहिदा कि युवाएं गी इक इंपॉर्टेंट रोल दित्ता जा ते उं'दे रोजगार दा प्रबंध कीता जा कि अस पॉजिटिव तरीके कन्नै लेइयै उं'दी डेवलपमेंट बी करै और साढ़ी डेवलपमेंट, पूरे नेशन दी डेवलपमेंट होनी जदूं अस युवाएं गी कन्नै लेइयै चलगे। की के इक एनर्जी, बूस्ट एनर्जी ऐ कि करना चांह्दा। और में तुसेंगी दस्सना चाह्न्नां, की के में जम्मू कश्मीर दा हर कोना दिक्खेआ, जिन्नी काबलियत तुस दिखगे ना साढ़े युवाएं च ऐ, उधमपुर दे किसी बी कोने च इन्ने टैलेंटेड यूथ न साढ़े, मगर प्लेटफार्म नहीं मिली पा दा। ते ओह्दे लेई अस चाह्न्ने जिस तरीके तुस कम्म करा दे, थुआढ़े पेज दे माध्यम कन्नै बी हजारों लक्खां लोक दिखदे कि युवाओं लेई सारें आवाज चुक्कनी चाहिदी। जे बी उं'दे कन्नै जो बी कोई बी जरूरत ऐ, ओह्, मतलब एडमिनिस्ट्रेशन होऐ, एलजी एडमिनिस्ट्रेशन होऐ, सेंटर ऐ, उं'दी जेह्ड़ी बी डिमांड ऐ ना, ओह् पूरियां करनियां चाहिदियां ताकि इक बूस्ट मिली जा। आसिफ जी, अस दिक्खने आं, में मन्नना कि तुस पारिवारिक तौर दे उप्पर संपन्न ओ। में एह् चीज दिक्खना कि तुस पारिवारिक तौर दे उप्पर, तुं'दा परिवार संपन्न परिवार ऐ, तुं'दे पिता जी, तुं'दियां माता जी जां तुं'दे ब्रदर, सारा परिवार संपन्न परिवार दा तुस बिलोंग करदे। लेकिन में मते सारे एनवाईसीज दे कन्नै जिसलै में दिक्खेआ कि उं'दी हालत बड़ी खराब हालत दे बिच ऐ, बड़ी खराब हालत, बड़ी गरीबी, और कुछ सुखने ऐसे उ'नें दिक्खे दे हे कि अस बी कुसै लै रेगुलर होगे, साढ़ा परिवार अच्छा चलग। और ओह्दे बिच जेह्ड़ा तुसेंगी मानदेय दित्ता जा करदा, में ओह्दे उप्पर गल्ल, क्योंकि साढ़ा मकसद नहीं ऐ, साढ़े पेज दा मकसद ऐ मां बोली डोगरी, लेकिन युवाएं दी गल्ल करना, क्योंकि अज्ज इक युवा समाज सेवक दे कन्नै जिसलै अस गल्ल करा करने आं, ते एह् इक बड़ा जरूरी इक सवाल बनी जंदा कि मानदेय बड़ा घट्ट ऐ। और में समझी सकना कि उस मानदेय दे उप्पर इक दिन दा खर्चा नहीं कड्ढेआ जाई सकदा। और दूर दूर तक जिसलै तुस गल्ल करदे ओ, तुसें कैसे कैसे एनवाईसी दिक्खे? क्योंकि तुसें आखेआ कि में पूरे जम्मू कश्मीर स्टेट दे हर इक कोने दे बिच जाइयै सर्वे कीता और मिलेआ बी। में नहीं समझी सकदा कि हर इक एनवाईसी आनियै ते एसोसिएशन दा बी हिस्सा बनी सकदा, क्योंकि इन्ना खर्चा कुत्थां दा करना? अगर जम्मू हेडक्वार्टर दे उप्पर आनियै एजिटेशन होआ करदी ऐ, आंदोलन होआ करदा, जां तुस कोई भुक्ख हड़ताल करा करदे ओ, ते पुंछ दा उट्ठियै ते नहीं आई सकदा ना। ते ओह् किस तरीके दे कन्नै मैनेज होआ करदा ऐ? दिक्खो, अस इ'यां मैनेज कीता, असेंगी हर जगह दा सपोर्ट मिलेआ। तुसें दिक्खेआ, असें जेह्ड़ी बी एजिटेशन लड़ी, ओह्दे च हर बंदा अच्छी स्ट्रेंथ च आया, की के हर बंदा चांह्दा कि में पार्टिसिपेट करां, की के मेरी अपनी लड़ाई ऐ। और अपनी लड़ाई दे कन्नै हून एह् बनी दा कि मान सम्मान दी लड़ाई ऐ, की के इक बंदा, इक यूथ ऐ, ओह् डिस्ट्रिक्ट इलेक्शन ड्यूटीज तोड़ी देआ दे। कल दी गल्ल सनां, साढ़े कुछ साथी न, उं'दी एफसी ने ट्रांसफर कीता। ओह्दे बाद तुस दिक्खी लैओ, जि'यां कोविड हा, कोविड च हर जगह एनवाईसी अग्गें हे। कोविड, कुछ साढ़े साथी जिं'दी डेथ तोड़ी होई। किन्ना ज्यादा कम्म करने दे बाद इक गौरमेंट गी बी सोचना चाहिदा। में ते चैलेंज कीता हा कि अगर इन्नी कम अमाउंट च इक 2500 रपेऽ दी अमाउंट जेह्ड़ी दित्ती जंदी, मात्र 2500 रपेआ, ओह् कि'यां अपनी फैमिली सर्वाइव करग? जबकि जेह्ड़ा इस बेल्लै जिन मैंह्गाई दा दौर च कि बड़ी मां प्यो अपने बच्चें गी पढ़ाइयै इस काबिल इस बेल्लै बनांदे कि उ'नेंगी उम्मीद होंदी कि बुढ़ापे च साढ़ा स्हारा बनना। मगर अज्ज दे जेह्ड़ा युवा, उं'दी एह् हालत ऐ कि उ'नें अज्ज बी मां प्यो दा स्हारा लैना पवा दा। सच्चाई ऐ। क्योंकि इन्नी मैंह्गाई च कि'यां चलन? तो एह् गौरमेंट गी बी समझना चाहिदा, एलजी एडमिनिस्ट्रेशन गी बी समझना चाहिदा। तुस दिक्खो, साढ़े इत्थै 2000, 3000, 5000, 7000, इ'यै इक जेह्ड़ा सैलरी देआ दे। कि एह्दे कन्नै तुस फैमिली चलाई पाए? कोई बंदा अपनी फैमिली चलाई सकदा इन्नी घट्ट अमाउंट च? बड़ा मुश्किल ऐ। ते एह्दे लेई असें हमेशा एह् कीता, असें दिक्खेआ, तुस यकीन मनगे, ऐसे ऐसे एनवाईसी बी हैन जां होर बी जेह्ड़े लग्गे दे, उं'दी बी में गल्ल करगा कि ऐसे ऐसे जिं'दी इन्नी घट्ट अमाउंट ऐ कि ओह् फैमिली लेई बेचारे कुछ इन्ने पढ़े लिखे, पोस्ट ग्रेजुएट तोड़ी होइयै, डबल एमए कीती दी, दिनें ओह् बेचारे अपनी ड्यूटी बी कम्म करदे, रातीं कोई जाइयै कोई ध्याड़ी लांदे, कोई ना कोई सर्कल चलांदे कि अपने फैमिली दा पालन पोषण करी पान। क्या एह् हालत ऐ। ते ओह् बी कुतै ना कुतै सोचदे कि इन्ना पढ़ियै ते असें केह् फायदा। और एह्दे कन्नै गै तुस दिक्खो, साढ़ी जेह्ड़ी अगली जनरेशन ऐ, जदूं ओह् दिखदी कि भाई एह् इन्ने पढ़ी पढ़ियै बी एह् हालत ऐ, ते असें केह्, साढ़ा केह् होग? उं'दा मॉरल डाउन उं'दा मॉरल डाउन होआ दा। ओह् बी सोचा दे कि इन्ना पढ़ियै केह् फायदा। सच्चाई। एह्दे लेई गौरमेंट ने गै ऐसी स्कीमां आह्ननियां चाहिदियां, ऐसी पालिसियां आह्ननियां चाहिदियां, जेह्दे कन्नै इक ऐसा तां होऐ, तुस अगर कम्म लै दे ओ, कम्म करने गी त्यार ओ। में तुसेंगी चैलेंज कन्नै एह् चीज अज्ज थुआढ़े स्टेज उप्पर आखना कि जिन्ना कम्म साढ़े जम्मू कश्मीर दा यूथ करी सकदा ना, होर कुसै स्टेट दा, में एह् दावे कन्नै आखना, इन्ना लॉयल में दिक्खेआ कि जिस तरीके कन्नै अगर कुसै गी कोई टास्क दित्ता जंदा, ओह् पूरी जिंद लाई ओड़दा ओह्दे लेई, ओह् करने लेई, इन्नी लॉयल्टी कन्नै कम्म करदे, ते फिर बी गौरमेंट गी सोचना चाहिदा। एह् बिल्कुल तुसें सच्च गल्ल आखी ऐ, और में सारे दर्शकें गी आखगा कि असें मते थाह्रें दे उप्पर अपने एनवाईसी दे जेह्ड़े इं'दे वर्कर, एनवाईसी दी में कल्ली गल्ल नहीं करगा, जिन्ने बी कोई डेली वेजर न साढ़े जां कंट्रैक्चुअल लग्गे दे न, में आखगा कि जित्थे बी ओह् कम्म करा करदे होंदे न, बड़ी ईमानदारी दे कन्नै कम्म करा करदे होंदे न। और में आखगा कि बक्ख-बक्ख मैह्कमें दे बिच अज्ज असेंगी ऐसे ऐसे कर्मचारी दिक्खने गितै लब्भी जंदे न जेह्ड़े बड़ी मुश्कल दे कन्नै अपने परिवार दा गुजारा करा करदे न और उस मानदेय दे कन्नै नहीं करा करदे। अज्ज बी परिवार गी गै तलोफना पौंदा उ'नेंगी, घरै आह्लें गी, माता पिता दे उप्पर गै निर्भर रौह्ना पौंदा ऐ। तुसें बिल्कुल सच्च गलाया। आसिफ जी, जम्मू कश्मीर स्टेट दी गल्ल कीती जा, जम्मू कश्मीर स्टेट साढ़ी इक बड़ी बेहतर और में आखगा कि इक ऐसी स्टेट ऐ जित्थे रोजगार इक ते नौकरियें दे उप्पर गै मुनहसर ऐ, कोई बड़े बड्डे आखो तुस कि रोजगार दे अदारे नहीं हैन, लेकिन इक टूरिज्म इत्थां दा बड़ा मजबूत ऐ, बिल्कुल। कल्चर साढ़ा बड़ा अच्छा ऐ। बिल्कुल। असें जिसलै तुंदे आंदोलन चला करदे हे, तुसें कल्चर गी बड़ा सांभियै रक्खेआ। जिसलै गल्ल कीती जा संस्कृति दी, ते असें तुंदे उस आंदोलन दे जेह्ड़े वीडियोज दिक्खे ना, मते सारे न्यूज चैनल ने तुसेंगी कवर कीता। में ते समझी सकना कि साढ़े जम्मू दा कोई बी न्यूज चैनल ऐसा नहीं है, या अछूता नहीं, बड्डे कोला बड्डा न्यूज चैनल, उ'नें तुसेंगी कवरेज दित्ती और बेहतर तरीके दी दित्ती। लेकिन तुसें संस्कृति जेह्ड़ी ऐ अपनी, मान मर्यादा जेह्ड़ी अपनी ऐ, भाशा जेह्ड़ी अपनी ऐ, उसी बनाई रक्खेआ। भाशा कोला दा बाहर कोई बी एनवाईसी नहीं गेआ। बिल्कुल। उसने एह् नहीं ऐ कि हां भाई कि गुस्से च आनियै कोई गलत गल्ल आखी ओड़ी। इस चीज गी कि'यां मैनेज करदे हे? इन्ना प्यार तुसें कि'यां सारे यूथ दे बिच बनाया? जरूर सांझी करो गल्ल साढ़े। सर, साढ़े कोल ना इन्ने टैलेंटेड लोक न, इन्ने ज्यादा, मतलब, और बड़े ज्यादा जेह्ड़े पोटेंशियल लोक न, जी। साढ़े, उ'नें गै असें मैनेज कीता, क्योंकि अस चांह्दे हे कि अस एह् दर्शाचै, इक मैसेज देचै कि हर चीज, मतलब, कोई गलत कम्म करियै नहीं होंदी। असें अपनी डोगरी गी प्रमोट करने दी कोशिश कीती। साढ़े कोल, साढ़े एनवाईसी च गै इन्ने अच्छे अच्छे आर्टिस्ट न जि'नें गाने तोड़ी लिखे, इन्नी अच्छी अच्छी स्किल्स उं'दे कोल न। तो प्रोग्राम, साढ़ा इक डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट ऐ महेश शर्मा, क्या बात। तुस दिखगे उं'दी वीडियो, तुस दिक्खियै हैरान होई जागे कि किन्ने टैलेंटेड। साढ़े कोल बाबू राम जी न, तुस उं'दी आवाज सुनियै, तुस उ'नें इवन गाने तोड़ी लिखियै अपना प्रोटेस्ट दायर कीता कि गाने दे माध्यम कन्नै बी, डोगरी गाने कन्नै असें अपनी आवाज बुलंद कीती कि भाई साढ़ी जेह्ड़ी गल्ल ऐ ओह् सुनी जा, युवाएं दी गल्ल सुनी जा और उं'दे जेह्ड़े जायज, जेह्ड़ी डिमांड ऐ ओह् पूरी कीती जा। साढ़े कोल बड़े बड़े टैलेंटेड लोक न जेह्ड़ी, और इन्ने सिविलाइज्ड लोक न। अस निं चांह्दे कि कोई हल्ला होऐ, कुतै तोड़ फोड़ होऐ, की के अस एह्दे कोला दूर बोलने आं। गांधी जी दे रस्ते उप्पर चलने आह्ले लोक न। क्या बात। कि अस अपनी आवाज इक गांधीवादी तरीके कन्नै रक्खना चांह्दे और असें उ'ऐ कीता, की के अस चाह्न्ने आं कि पीसफुल म्हौल बनना चाहिदा, पीसफुल तरीके कन्नै। क्योंकि स्टेट साढ़ी ऐ, घर ऐ साढ़ा। घर साढ़ा, अस कोई चीज गी नुकसान नहीं, की के साढ़ा अपना घर ऐ, अगर अस अपने घर च गै नुकसान सरकार बी अपनी। सरकार बी अपनी ऐ, क्या बात। सारे साढ़े अपने लोक न, असें नुकसान करियै केह् थ्होना? ओह्दा अपना घरै दा नुकसान होई गेआ। जी। ते असें तां गै हर इक कोशिश कीती दी। तुसें दिक्खेआ होना, असें लोह्ड़ी बनाई। बिल्कुल। जम्मू, हिरन बनाइयै असें इक मैसेज दित्ता, जेह्ड़ी साढ़ी जेह्ड़ी चीजां न इस बेल्लै, जेह्ड़ियां हरन बनदे हे, अज्ज तुस दिक्खो ओह् चीज खत्म होने आह्ली ऐ। ते असें इक कोशिश कीती कि उसी चीजें गी रिवाइव कीता जाए, लोकें गी याद दिलाया जाए कि भाई एह् चीजां होंदियां, इ'नेंगी असें संभालियै रक्खना, इसी गै अग्गें प्रमोट करना। असें अपनी जेह्ड़ी लैंग्वेज ऐ जां कल्चर ऐ, उसी प्रमोट करियै चलना कि साढ़े जेह्ड़े आने आह्ले बच्चे न, उ'नेंगी पता होऐ कि कि'यां साढ़े च सारा भाईचारा, चाहे में तुसेंगी दस्सना चाह्न्नां कि ईद होई गेआ, दिवाली होई गेआ, साढ़ा जेह्ड़ा फ्रेंड सर्कल ऐ जां जेह्ड़ा म्हौल ऐ, सारे हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई मिलियै असें जि'यां होली दे टाइम सारे मिलियै बनाने आं, ईद बेल्लै सारे मेरे घर आंदे आ, उस्सै तरीके असें इक म्हौल बनाइयै चलना चाह्न्ने आं और इक मिसाल बनाना चाह्न्ने आं। में तुसेंगी दावे कन्नै आखी सकना, साढ़ी इक पैह्ली ऑर्गेनाइजेशन ऐ पूरे जम्मू कश्मीर दी जित्थै इक प्रेसिडेंट ऐ, कोई डिविजनल बॉडी नहीं ऐ। क्या बात है, इक क्या बात है। प्रेसिडेंट ऐ, लखनपुर कोला लेइयै लेह तोड़ी इक आवाज ऐ। जित्थै इक खड़ोई जा, उत्थै पूरे 6000 दे 6000 बंदे खड़ोई जान। और इक लाइन च बेहियै हिंदू, मुस्लिम, सिख इक प्लेट च रुट्टी खंदे। कोई भेदभाव नहीं है कि एह् दूआ, एह् कुस कास्ट दा, कुस रिलीजन दा, कोई मैटर नहीं। इक बिस्तर, अज्ज जदूं असें दिल्ली जंतर मंतर भुक्ख हड़ताल कीती, कट्ठे सारे इक बिस्तर च सौंदे हे, इक ही खरोंच आई जंदी ही ते दूआ ओह्दे लेई त्यार होई जंदा हा। एह् नेहा असें इक बनाइयै रक्खे दा। अस इ'यै चाह्न्ने आं कि इ'यै नेहा साढ़े जम्मू कश्मीर च म्हौल रौह्ना चाहिदा, साढ़े उधमपुर च म्हौल रौह्ना चाहिदा कि अस सारे मिली जुलियै अपने जम्मू कश्मीर दी तरक्की कराचै, उधमपुर दी खासकर तरक्की कराचै और पूरे भारत वर्ष और इक मिसाल बनाचै कि यूनिटी च गै साढ़ी कामयाबी ऐ और असें मिली जुलियै रौह्ना चाहिदा। क्या बात है, बेहतर। और मैं सारे दर्शकें गी आखना चाहगा कि ऐसे ऐसे युवा जेह्ड़े न, एह् इक प्रेरणा स्रोत न नमीं पीढ़ी दे लेई, जिंदे अंदर किन्ना जज्बा ऐ अपनी मां बोली दे प्रति, अपने देश दे प्रति, राष्ट्र प्रेम दे प्रति, और राष्ट्र हित दे बिच गल्ल करा करदे न। उ'नें आखेआ कि गांधीवादी विचारधारा दे कन्नै आंदोलन करने दा निश्चय कीता, लक्ष्य लैते दा ऐ कि अपनी डिमांड गी मनागे, लेकिन ओह् बी प्यार दे कन्नै, संस्कृति दे कन्नै, अदब दे कन्नै। कि किन्ना अदब हा उस प्रोटेस्ट दे बिच बी, जेह्दे बिच अपनी मान मर्यादा नहीं भुल्ली कि साढ़ी मर्यादा केह् ऐ, साढ़े माता पिता दे दित्ते दे संस्कार केह् न, साढ़े समाज दे संस्कार केह् न। उ'नें संस्कारें दी बदौलत गै अज्ज इक बड़ा बड्डा इक संगठन बनियै जेह्ड़ा ऐ एनवाईसी आंदोलन करा करदा ऐ और बड़े ठंडे रूह दे कन्नै अपनी डिमांड जेह्ड़ी ऐ ओह् सरकार तक्कर दा पजा करदा ऐ। और सरकार बी इसलै पूरे तरीके दे कन्नै सैह्योग करा करदी ऐ। अस दिक्खने आं कि मते बारी जेह्ड़ा ऐ, लेकिन कुछ बिच जेह्ड़ियां होंदियां न, आखो कि परेशानियां होंदियां न हर जगह दे उप्पर। देर सवेर अस समझने आं कि अज्ज न ते कल, कदें ना कदें जरूर तुं'दा मसला जेह्ड़ा ऐ उसी गौर कीता जाग, उसी अमली जामा जेह्ड़ा ऐ जरूर पवाया जाग। आसिफ जी, स्टेट प्रेसिडेंट दी तुसें गल्ल कीती कि लखनपुर थमां दा लेइयै ते लेह लद्दाख तक दा इक प्रेसिडेंट पूरे इक समूह गी जेह्ड़ा ऐ ओह् लीड करा करदा, ओह् ऐ आसिफ अली भट्ट, और उसी किन्ना प्यार मिला करदा ऐ। अज्ज अस दिक्खने आं कि कश्मीर दे बिच बी बड़े सारे नौजवान जेह्ड़े न, ओह् तुं'दे प्यार दी बदौलत जम्मू आनियै उ'नें प्रोटेस्ट दा हिस्सा बने, प्रोटेस्ट दा हिस्सा बने। और कोई तुसें क्या एह् ब्लाक वाइज बी कमेटीज बनाई दियां न ते और डिस्ट्रिक्ट वाइज बी बक्ख-बक्ख जगह दे उप्पर कमेटीज बनी दियां न, जां सिर्फ स्टेट बाडी दे तौर दे उप्पर गै तुस कम्म करा करदे ओ? नहीं, साढ़ी स्टेट बाडी ऐ। जी। स्टेट बाडी दी पूरी टीम ऐ, मतलब हर डिस्ट्रिक्ट दा बंदे न ओह्दे च, फिर डिस्ट्रिक्ट बाडियां न, फिर ब्लाक बाडियां न साढ़ियां। पूरे जम्मू कश्मीर पूरा सैटअप ऐ साढ़ा, ब्लाक बाडियां न, फिर डिस्ट्रिक्ट, ओह्दे ब्लाक बाडीज दे उप्पर डिस्ट्रिक्ट बाडी आई, डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट आई गेआ, ब्लाक प्रेसिडेंट आया, ओह्दे बाद साढ़ा स्टेट फोरम ऐ पूरा, पूरे जम्मू दे, कश्मीर दे, हर डिस्ट्रिक्ट दे, पुंछ दे, रजौरी दे, कुपवाड़ा दे, टंगधार दे, बांडीपुरा दे, श्रीनगर दे, हर डिस्ट्रिक्ट दे साढ़े बंदे हैन। हर डिस्ट्रिक्ट च लगभग 200-250 बंदा साढ़ा हर डिस्ट्रिक्ट च। क्या बात है आसिफ जी, और एह् खाली आसिफ दी बदौलत नहीं ऐ, साढ़ा टीम वर्क ऐ और सारे दी इक इंपॉर्टेंस ऐ। हर बंदा अपनी इंपॉर्टेंस, अपना रोल प्ले करा दा। जिसी जेह्ड़ी जिम्मेदारी दित्ती जंदी, ओह् ऐ। साढ़ा टीम वर्क ऐ, ओह्दे च सारें दा योगदान ऐ। जिन्ने बी साढ़े टीम मैंबर्स न, ओह्दे च जम्मू दे न, श्रीनगर दे न, साढ़े इंपॉर्टेंट इंपॉर्टेंट जिन्ने बी साढ़े 20 दे 20, पैह्ले ते 22 हे, हून जम्मू कश्मीर दे 20 साढ़े डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट न, उ'आं गै साढ़े ब्लॉक प्रेसिडेंट न। हर बंदा अपनी रिस्पांसिबिलिटी उसी दित्ती गेदी ऐ, उस तरीके कन्नै कम्म करदा और मिली जुलियै अस करा ने कि जिसी जेह्ड़ी, और असें हर कुसै गी जोड़ियै रक्खे दा। चाहे साढ़ा जेह्ड़ा ग्रुप ऐ ओह्दे च सारे, मतलब, लगभग 20 मैंबर न साढ़े स्टेट फोरम च, उ'आं गै 20 डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट, उ'आं गै बाकी ब्लॉक प्रेसिडेंट्स। आसिफ जी, मैं समझी सकना कि हुन गल्ल जेह्ड़ी आई जानी ना, ओह् गल्ल कुछ एह्दे कोला दा परे ऐ, लेकिन उस गल्ल दा मकसद जरूरी ऐ। अज्ज अस समझने आं कि आसिफ अली भट्ट जेह्ड़ा ऐ ना, ओह् लोकें दी आवाज चुक्का करदा ऐ, युवाएं दी आवाज चुक्का करदा ऐ, अपनी आवाज नहीं चुक्का करदा, अपनी पर्सनल आवाज नहीं। मैं नहीं समझी सकदा कि एनवाईसी होना आसिफ दे लेई कोई बड़ी बड्डी गल्ल ऐ। मैं समझी सकना क्योंकि तुस अच्छा बिजनेस भी करा करदे इसलै। ते लेकिन जिसलै एनवाईसी दी गल्ल आई जंदी ते तुस इक पैसा भी कंप्रोमाइज नहीं करदे हो, कुसै जगह दे उप्पर सारे कोला अग्गें बुलंद आवाज चुकदे हो। ते मैं समझना कल गी एह् मुद्दा जिसलै तुंदा कामयाब होई गेआ, देर सवेर जिसलै भी होया, कामयाब होई गेआ, ओह्दे बाद क्या एह् समाज सेवा जेह्ड़ी ऐ, एह् बदस्तूर जेह्ड़ी ऐ, जारी रौह्ग जां उस्सै जगह दे उप्पर आनियै आसिफ अली भट्ट दी आवाज जेह्ड़ी ऐ, ओह् शांत होई जाग? नहीं, ऐसा नहीं है। दिक्खो, इक डिसाइड कीता हा, इक अपने आप कन्नै इक कमिटमेंट कीती ही कि जिनें लोकें साढ़े उप्पर यकीन कीते दा। जी। क्योंकि जदूं में एनवाईसी दी एजिटेशन स्टार्ट कीती ही, यूनियन बनाई ही, ते असें दिक्खेआ हा कि काफी ज्यादा परेशान लोक, और उ'नें इक सपोर्ट दित्ती। और जिस तरीके कन्नै फोन आंदे, साढ़ी भैनें दे फोन आंदे जां साथियें दे फोन आंदे, और जिस तरीके दा उं'दा सैह्योग ऐ, ते जी। उस बेल्लै कंप्रोमाइज करने दी कोई कीमत नहीं बनदी कि कुसै चीज कन्नै, कुसै दे फ्यूचर कन्नै कंप्रोमाइज, की के एह् जिंदगी दा सवाल ऐ। फ्यूचर जिंदगी होंदी, की के पूरी सारी, और उं'दी नहीं, पूरी फैमिली डिपेंड होंदी। ते अस उस मामले च कुसै कन्नै कंप्रोमाइज नहीं करी सकने, तां गै ना कीता। उस बेल्लै सारी चीजां साइड उप्पर होई जंदियां, की के जदूं फ्यूचर सिक्योर होई जा, ऑटोमेटिकली 6000 लोकें दी जिंदगी दा सवाल ऐ ओह्दे कन्नै। और रेही तुसें गल्ल कीती कि अग्गें आइंदा जरूर साढ़ा इक एम ऐ कि एनवाईसी अच्छे जगह उप्पर पहुंचागे, और जरूर साढ़ा, की के एह्दा इक जज्बा, इक ब्लड च आई दा कि इक ऑटोमेटिकली कि कोई बी इनजस्टिस होंदा, ओह्दे खिलाफ आवाज होंदी, तो जरूर असें इ'यै करदे, इसी कंटिन्यू गै रखने दा सोचे दा कि जिस तरीके से जित्थै बी समाज गी साढ़ी जरूरत पौग, सोसाइटी गी साढ़ी जरूरत पौग, बिल्कुल अस अपने देश लेई, अपने जम्मू कश्मीर लेई, अपने उधमपुर लेई सीना तानियै खड़ोते दे आं और खड़ोते रौह्गे जदूं तोड़ी जिंदा ऐ। क्या बात है, क्या बात है। क्योंकि आसिफ जी, एनवाईसी मसले दे इलावा भी गल्ल कीती जा, समाज दे विच बड़े सारे मसले न जित्थै कुतै ना कुतै कोई ना कोई परेशान बैठे दा, ओह्दी परेशानी दा हल कोई ना कोई करा करदा ऐ। लेकिन तुंदे जे समाज सेवक दी बड़ी सारी जरूरत ऐ समाज गी। अस समझी सकने आं कि इक एनवाईसी मसले दे इलावा भी तुंदे अंदर ओह् पोटेंशियल ऐ कि तुस समाज हित दे विच इक बड़ा बड्डा अपना दायित्व जेह्ड़ा ऐ, ओह् इसलै नभा बी करदे ओ और अगड़ा बी इस्सै तरीके दे कन्नै समाज दे कन्नै जुड़ियै गै कम्म करने दा तुसें सनाई दित्ता ऐ कि तुंदा लक्ष्य ऐ। और क्या बेहतर सोच ऐ तुंदी, और एह् विचारधारा जेह्ड़ी ऐ, एह् तुंदे माता पिता दी दित्ती दी ऐ। एह्दे लेई अस उ'नेंगी इक बारी फ्ही परतियै जेह्ड़ा ऐ इक ग्रैंड सल्यूट करने आं। एह् शुरुआत कदूं थमां कीती समाज सेवा दी? एह् एनवाईसी ज्वाइन करने दे बाद, जिसलै तुस इस फील्ड दे बिच, इस नौकरी दे कन्नै जुड़े, उसलै इस समाज सेवा दी शुरुआत होई जां बचपन कोला गै एह् शौक हा? नेईं, एह् बचपन कोला गै शौक हा। में जदूं कालेज स्टूडेंट लाइफ च हा, उस बेल्लै बी एह् चीजां अस करदे रौंह्दे हे। उस बेल्लै बी एजुकेशन, में कालेज दा बी प्रेसिडेंट रेहा, उधमपुर डिग्री कालेज दा बी, उत्थै बी साढ़ा इक हा। और इक स्टार्टिंग बी गै इक ब्लड च गै आई दा हा कि एह् करनी समाज सेवा, और ओह्दे च अच्छा बी लगदा हा, लोकें दी खिदमत करना, हैल्प करना अच्छा लगदा। ते फिर आस्ता आस्ता एनवाईसी च आई गे, ओह्दे च फिर होई गेआ इक अच्छा वातावरण मिली गेआ, अच्छे दोस्त मिली गे, इक अच्छा ग्रुप मिली गेआ, हर डिस्ट्रिक्ट दे लोक मिली गे, अच्छे अच्छे लोक मिली गे, उं'दे कन्नै मिलियै कारवां चलदा रेहा ते अज्ज। कुतै ना कुतै कामयाब बी होआ दे न। और उम्मीद करने आं और पूरी कोशिश ऐ कि इसी जदूं धोड़ी जिंदा आं कि फाइनल स्टेज धोड़ी पजाइयै गै रौह्गे। जेह्ड़ी साढ़ी डिमांड ऐ कि जेह्ड़ी असें कमिटमेंट कीती दी ऐ कि एनवाईसी दा फ्यूचर सिक्योर होना चाहिदा, इक अच्छी सैलरी होनी चाहिदी, ताकि एह् बी अच्छे जिस तरीके कन्नै मेह्नत कन्नै सम्मान कन्नै जीन। सम्मान कन्नै जीन और जिस मेह्नत कन्नै कम्म करा दे ते ओह्दा फल जेह्ड़ा मिलना चाहिदा, एह् अस चाह्न्ने आं। और की के में एह् बी याद करना चाहगा, अज्ज साढ़े बहुत सारे साथी जि'नें इवन अपनी जान दा बी बलिदान देई ओड़ेआ इस्सै कम्मै च, इस्सै स्ट्रगल च, ते उं'दे लेई बी दुआ करना ऐ कि श्रद्धांजलि ऐ उ'नेंगी। ऐसे में आखना कि ऐसे उस सोच गी जि'नें निष्काम भाव दे कन्नै कम्म कीते दा। ते मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, उ'नें बच्चें गी जेह्ड़ी ऐ श्रद्धांजलि दिंदा ऐ जि'नें अपनियां जान गवाई ओड़ी, केह् आखदे, लोक सेवा दे बिच। में ते आखदा कि लोक सेवा इन्नी जबरदस्त कीती उ'नें। आसिफ जी, हून अस गल्ल करचै जिसलै कि मसला तुं'दा हल होई गेआ, मन्नेआ अज्ज होया, साल बाद होया, 2 साल दे बाद, आने आह्ले दौर दे बिच असेंगी कोई युवा चेहरा राजनीतिक चेहरे दे तौर दे उप्पर लब्भग आसिफ अली भट्ट? दिक्खो, एह्दा एह् अगली गल्ल ऐ, एह्दा पैह्लें साढ़ा टारगेट ऐ जेह्ड़ा, ओह् ऐ कि एनवाईसी दा मसला हल करवाना, जिं'दे कन्नै असें कमिटमेंट कीती दी और जेह्ड़ा मसला अस लेइयै चले दे, की के असें इक अपने आप कन्नै बी कमिटमेंट कीती दी कि जदूं तोड़ी अस एनवाईसी दा मसला हल नेईं करवाई लैगे, तदूं तोड़ी पिच्छे नेईं हटगे और किसे तरीके दा कंप्रोमाइज नेईं करगे। और मेरे साथी सारे जानदे न कि जदूं असें दिल्ली ओह् कीता हा ते बहुत सारे बिच ओह् बी आए, मगर अस अपनी डिमांड उप्पर स्टैंड रेह् और असें कुसै तरीके दा कंप्रोमाइज नेईं कीता। ते अज्ज बी अस ओह्दे उप्पर ऐ और असेंगी उम्मीद ऐ कि कुछ दिनें च असेंगी जरूर कुछ ना कुछ, की के जिस तरीके दे आखदे ना, मेह्नत करो ते उप्पर आह्ला बी फल दिंदा। असेंगी उम्मीद ऐ कि आने आह्ले दिनें च जरूर साढ़ी जेह्ड़ी एजिटेशन ऐ जां स्ट्रगल ऐ, ओह् कामयाब होग। साढ़ा जेह्ड़ा पूरा दोस्त न, साथियें दा ग्रुप ऐ जां उं'दे मां प्यो, पेरेंट्स ऐ, उं'दी दुआएं कन्नै अस इस च कामयाब होई जागे। और असेंगी उम्मीद ऐ कि जल्द गै जल्द असेंगी, और थुआढ़े चैनल दे माध्यम कन्नै बी अज्ज अस अपने माननीय एलजी साहब जां चीफ सैक्रेटरी साहब जां प्राइम मिनिस्टर साहब, उ'नेंगी बी रिक्वेस्ट करने आं कि युवाएं दे मसले च सोचेआ जाए, एनवाईसी दा मसला जेह्ड़ा उसी हल कीता जाए। ते साढ़ी भैनां न जेह्ड़ियां किस तरीके कन्नै कम्म करा दियां, दूर दूर दा डिस्ट्रिक्ट दा होइयै इक अच्छी पोजीशन उप्पर कम्म करा दियां, कम्म बी करा दियां, सारी चीज़ां करा दियां। एडमिनिस्ट्रेशन गी सोचना चाहिदा, एलजी एडमिनिस्ट्रेशन गी, कि एह् जायज़, और मनदे बी हैन। एलजी एडमिनिस्ट्रेशन आपूं मनदी ऐ कि जिस तरीके दा एनवाईसी कम्म करा दे, एप्रिसिएशन सर्टिफिकेट थ्होंदे। बिल्कुल सच्चाई। ते ओह् सारे मनदे ते फिर इ'नेंगी हल कीता जा। आसिफ जी, असें दिक्खेआ कि जेह्ड़ियां भैनां, बड़े मते सारे अस अंदोलन दिक्खने आं, लेकिन एनवाईसी अंदोलन जेह्ड़ा दिक्खेआ ना असें, अंदोलन निं आखी सकने आं अस इसी। अस आखने आं कि इक प्यार बंडेआ तुसें, इक प्यार बंडेआ, समाज गी सखाया तुसें, इक जन जागृति आंदी कि हर जगह दे उप्पर लड़ियै जां झगड़ियै जां कोई तोड़ फोड़ करियै गै मसले हल निं होंदे हैन। साढ़े देश ने आजादी पाई बड़े प्यार दे कन्नै पाई, प्यार दे कन्नै। गांधीवादी विचारधारा दी तुसें गल्ल कीती और उस्सै गी दिखदे होई असें दिक्खेआ कि तुं'दा जेह्ड़ा अंदोलन चला करदा हा, ओह्दे वीडियोज दे उप्पर में गल्ल करां ते बड़ियां सारियां भैनां असें दिक्खियां कि निक्के निक्के बच्चे, और ओह् तीव्र गर्मी उसलै, बिल्कुल। जेह्ड़ा टैम्परेचर हा, बिल्कुल। ते में ते समझी सकना अस अपने घरै दे बिच एसी दे बिच बैठे दे हे और मजे दे कन्नै अस वीडियो दिक्खा करदे हे तुं'दे, एसी दे बिच बेहियै अस तुं'दे वीडियो दिक्खा करदे हे, लेकिन उस तपदी गर्मी दे बिच ओह् बच्चे, निक्के निक्के बच्चे लेइयै भैनां बैठी दियां हां ते ओह् तुं'दे इक कलाकार बड़े जबरदस्त तरीके दे उ'नें गीतें दे माध्यम दे कन्नै क्या संस्कृति गी चुक्केआ। उ'नें भैनें दे जज्बे दे लेई केह् आखने तुस कि जेह्ड़ी इन्ने तरीके दे कन्नै सपोर्ट करा करदियां पूरे इस अंदोलन गी, ओह् तुसें गी निं करा करदियां, ओह् देश गी बी करा करदियां, युवाएं गी बी करा करदियां, लेकिन तुस इक स्टेट प्रेसिडेंट ओ, तुस केह् आखना चांह्दे ओ? दिक्खो, में तां उ'नेंगी सल्यूट करदा हा और करना अज्ज बी। जेह्ड़े साढ़े साथी न, जि'यां तुसें सनाया कि गाना बनाया, बाबू राम जी न, अशोक जी न, जां साढ़ियां भैनां न जम्मू दियां, उधमपुर दियां, बाकी डिस्ट्रिक्ट दियां, जि'नें इन्ना ज़्यादा सपोर्ट कीता, किस तरीके अपने बच्चें गी, और बच्चें गी सल्यूट करना, जेह्ड़ा इन्नी गर्मी च आंदे हे ते ओह् आखदे असें रोज़ आना। क्या बात। रोज़ आना, की के ओह् डिमांड करदे हे, अस डिमांड करने आं एलजी साहब कन्नै बच्चे, और उं'दे कन्नै गै असेंगी बी इक बूस्ट मिलदा। दिक्खो, एह्दे कन्नै जैलूं इक टीम होंदा, पिच्छे इक समूह होंदा, इक ग्रुप होंदा जेह्ड़ा पिच्छे बैक सपोर्ट करदा, कन्नै थुआढ़े चलदा, ओह्दे कन्नै इक बूस्ट, इक ताकत मिलदी, जेह्दे कन्नै तुस होर ताकत कन्नै अग्गें चलदे ओ। उस्सै तरीके साढ़ी भैनां जिस तरीके दे रियासी दा, कटरा दा, उधमपुर दा, हर डिस्ट्रिक्ट दा उत्थै पुजदियां न। कश्मीर दा बी दिक्खेआ असें। कश्मीर दा, श्रीनगर दा आंदियां हां। श्रीनगर दा साढ़े साथी आए इन्नी, की के उत्थै दा क्लाइमेटिक बी चेंज ऐ, गर्मी च जून दे म्हीने उत्थूं उत्थी आए। साढ़े जेह्ड़े जि'यां पुंछ होई गेआ, उत्थै साढ़ा साथी हे, रजौरी होई गेआ, डोडा होई गेआ, किश्तवाड़ होई गेआ, ठंडे इलाके दे लोक, एह् बी उट्ठियै जिस तरीके कन्नै असें साढ़े कन्नै खड़ोते जम्मू च, ते ओह्दे कन्नै असेंगी होर ताकत मिलदी ही कि जदूं इन्ने सारे लोक और इस जज्बे कन्नै कि साढ़ा हक ऐ, असें लेइयै जाना। और भैनें गी तुस दिखदे हे किस तरीके दी ओह् टाइम दे पंक्चुअल, ओह्दा एह् बी आखदे कि तुस अगर आखगे, अस जित्थै आखगे उत्थै बौह्ने गी त्यार ऐ, अगर इत्थुआं जे करने दी जरूरत ऐ, क्योंकि एह् साढ़ा हक ऐ। क्योंकि इक दिक्खो ना, इक जज्बात जुड़े दे, इक बंदा मेह्नत करदा दिन रात, तुस उसी जे कम्म आखदे, ओह् ओह्दे कोला बैस्ट करियै दसदा, एप्रीशिएशन सर्टिफिकेट। ते कुतै ना कुतै इक फील होंदा कि इन्ना ज्यादा कम्म करने दे बाद बी अस अपनी फैमिली गी कुछ नहीं देई पा ने। सच्चाई। फैमिली दे ब्रेड अर्नर किस तरीके दे ओह् जज्बे गी लेइयै चला दे हे, ते ओह्दे कन्नै असें बी बूस्ट मिलदा और उस्सै कन्नै साढ़ा एह् चलदा रेहा अग्गें अग्गें। ते अज्ज बी जित्थै बी अस, जि'यां हून पिछले दिनें बी साढ़ा जम्मू होआ, तां किस तरीके भैनें छोटे छोटे बच्चे सपोर्ट कीती। में तां उ'नेंगी, उं'दा कर्ज नहीं मुकाई सकदा, जिस तरीके दा उ'नें मेरे कन्नै साथ दित्ता, जिस तरीके दा सपोर्ट कीती, बच्चे, छोटे छोटे बच्चें कीती, ते में तां उ'नेंगी सैल्यूट करगा अज्ज बी और करदा रौह्गा। मेरी भैनें जां मेरे भ्राएं दूर दूर दा उट्ठियै साढ़ी इक आवाज़ उप्पर जिस तरीके ओह् घरा दा उट्ठियै निकली जंदे जायज़ डिमांड गी लेइयै, ओह्दा अस कदें उं'दे जज्बातें दी कदर करने आं। और उ'ऐ वजह कि असें इक ठानी लैते दा कि जदूं तोड़ी अस एह् एनवाईसी दा मसला नहीं हल करगे, तदूं तोड़ी आराम कन्नै नहीं। क्या बात ऐ, साढ़े तरफ दा बी तुं'दे जज्बे गी सल्यूट ऐ। और एह् जेह्ड़ा तुं'दा भाव ऐ कि प्यार बंडना, क्योंकि साढ़ा मकसद ऐ इक नमां सनेहा देना, नमां सनेहा देना। और तुं'दे कार्यक्रम दे कन्नै इक बड़ा बड्डा सफल सनेहा गेआ ऐ कि हर जगह दे उप्पर जंग करियै गै जां लड़ाई करियै गै मसले हल नहीं होंदे। मसले गी हल करने गितै मर्यादा दे बिच रेहियै गल्ल करनी लोड़चदी ऐ। और ओह् इक बड़े बेहतरीन तरीके दे कन्नै एनवाईसी जिन्ना बी एह् संगठन ऐ, ओह् करा करदा ऐ। और आसिफ जी, गल्ल कीती जा तुं'दा कश्मीर दे बिच, असें दिक्खेआ जिसलै तुसें आंदोलन कीता और बड़ी ठंड ही उस बेल्लै। ऐसी ठंड दे बिच कि में आखी सकना कि बड़ा उसलै टैंपरेचर जेह्ड़ा इन्ना लो टैंपरेचर चला करदा हा, और उस टैंपरेचर दे बिच तुस ओह्दे बिच टैंट दे बिच तुं'दे कुछ फोटो दिक्खे, और उ'नें फोटो दे बिच जिसलै असें ग्लूकोज दियां बॉटल्स जेह्ड़ियां दिक्खियां ते ड्रिप्स तुसेंगी लग्गी दियां, और बड़े सारे एनवाईसी उत्थै बीमार बी होई गे। लेकिन ओह्दे उप्परा तुसेंगी प्यार बी बड़े सारे लीडर्स दा मिलेआ और उ'नें एप्रीशिएट बी कीता तुं'दी गल्लें गी। मते सारे लीडर्स जेह्ड़े हे उत्थै आए, तुं'दे कन्नै मिले। केह् आखना चांह्दे तुस? दिक्खो, अस एह् आखना चाह्न्ने आं कि हर मसले दा हल रोड़े उप्पर नहीं होना चाहिदा। जी। बातचीत कन्नै हल होना चाहिदा और गौरमेंट गी बी उसी सीरियसली लैना चाहिदा और बेहियै कोई सोल्यूशन कड्ढना चाहिदा। अज्ज सारे एजुकेटेड लोक, अगर गौरमेंट गी कोई प्रॉब्लम होआ दी ते उ'नेंगी बी इक पैह्ल करनी चाहिदी कि बेहियै गल्लबात करनी चाहिदी, कोई रस्ता कड्ढना चाहिदा जेह्दे कन्नै प्रोटेस्टर्स बी शांत होई जान, उ'नेंगी बी इक रिलीफ मिली पा और गौरमेंट गी बी, प्रोटेस्टर्स बी चाहिदा कि गौरमेंट गी बी इक सैह्योग देन ताकि ओह् कोई बैटर सोल्यूशन। असें कीती, तुसें दिक्खेआ, हर असें पीसफुल तरीके कन्नै पूरे हर पार्टी दे साढ़े कोल लीडर्स आए, उ'नें बी असें सपोर्ट कीती। और जेह्ड़े चाहे रूलिंग दे हे, रूलिंग दे बी साढ़े कोल आए, उ'नें मन्नेआ, साढ़ी डिमांडां बी पूरियां कीतियां, साढ़े कोल आंदे रेह्। ते अस एह् चाह्न्ने आं कि ऐसी नौबत गै निं आनी चाहिदी, खासकर साढ़े जम्मू कश्मीर च एह् प्रोटेस्ट दा सिलसिला बंद होना चाहिदा, बातचीत कन्नै हल होना चाहिदा, रोड़े उप्पर हर मसला हल नेईं होना चाहिदा। क्या बात। बातचीत कन्नै, की के बातचीत कन्नै गै समाधान, सोल्यूशन निकली सकदा। अस बी अड़ियै, अड़ियै कोई सोल्यूशन नहीं होई सकदा। ते इ'यै सारे सोचना चाहिदा और एडमिनिस्ट्रेशन, एह् इक तरफा दा तां नहीं होई सकदा, एह् दोनों तरफा, की के ताली दोनों हत्थें कन्नै बज्जी सकदी, इक हत्थें कन्नै कदें नहीं बज्जी सकदी। एह्दे लेई एलजी एडमिनिस्ट्रेशन गी सोचना चाहिदा, उ'नेंगी बी इक पोलाइटनेस इक शो करनी चाहिदी, की के जद तोड़ी में बार-बार एह् चीज आखना कि युवाएं अगर कन्नै नहीं लैता जा, तरक्की नहीं होई सकदी। सच्चाई। की के जिन्नी अगर कोई बी देश ऐ, कोई बी कंट्री ऐ, युवाएं दा गै मेन रोल ऐ, की के बैकबोन उ'नें, जिन्ना कम्म उं'दे कोला गौरमेंट प्यार कन्नै लेई सकदी, तुस दाड़े कन्नै नहीं लेई सकदे। उ'नें डराई, अगर उ'नेंगी कुतै ना कुतै प्यार दा इक रिलीफ देगे ते ओह् होर ज्यादा मेहनत करग। की के इक अज्ज तुस दिक्खो, मैक्सिमम अपनी फैमिली दे ब्रेड अर्नर्स। जी। इक बच्चे गी और पेरेंट्स बी ऐ कि साढ़े बच्चे असेंगी बुढ़ापे च सहारा बनन। बच्चें गी अपना फ्यूचर डार्क नजर आंदा कि अपना गै सिक्योर नहीं है ते मां प्यो दी कुत्थूं सेवा करचै। बिल्कुल सही। अगर गौरमेंट ओह् चीज क्लियर करदी ते ऑटोमेटिकली उं'दे दिमाग चा इक चीज निकली आनी कि अस फाइनेंशियली ठीक न ते हून असें देश लेई गै किश करना, अपने जम्मू कश्मीर। उ'नें होर ज्यादा मेहनत करनी, होर ज्यादा कम्म करना ते होर ज्यादा तरक्की होनी। क्या बात है आसिफ जी, बड़ा बेहतरीन तुसें सनेहा दित्ता कि कुछ भी करो, पीसफुल तरीके दे कन्नै करो, अपनी आवाज भी पजाओ, लेकिन इस तरीके दी पजाओ जेह्दे कन्नै किसे किस्म दा समाज दे विच गलत सनेहा नहीं जा। ते एह् बड़ी बड्डी गल्ल ऐ। आसिफ जी, अस दिक्खने आं, तुस भी पढ़े लिखे दे, इक मास्टर कीते दे, तुसें सनाया कि पॉलिटिकल साइंस दे विच तुसें जेह्ड़ी ऐ इक मास्टर करने दे बाद, और तुंदे जिन्ने भी NYCs न, उ'नें बड़ी बेहतरीन शिक्षा हासिल कीती दी। अज्ज जेह्ड़ा ऐ, मकसद नौकरी नहीं ऐ, शिक्षा दा मकसद गल्ल कीती जा ते ओह् नौकरी नहीं। अज्ज अस दिक्खने आं कि मते सारे युवा जेह्ड़े न, ओह् जिसलै पढ़ी लिखी जंदे न, पढ़ी लिखियै अच्छी शिक्षा हासिल करी ओड़ी ते फ्ही नौकरी नेईं थ्होई, नौकरी नेईं थ्होई, उं'दा खरै मकसद गै नौकरी होंदा ऐ कि असें पढ़ाई कीती ऐ ते हून असें नौकरी गै चाहिदी। ते ओह् केह् करदे कि कोई गलत रस्ते अख्तियार करी लैंदे, कोई नशे आह्ले पासै गी चली पौंदा, जेह्दे कन्नै जिंदगी, क्योंकि नशा इक घर गी निं, इक समाज गी निं, देश गी बी नुकसान पजांदा ऐ। ते ओह् केह् आखदे, गलत रस्ते अख्तियार करी ओड़दे। लेकिन में NYCs दी गल्ल करां ते जेह्ड़े 2500 दे उप्पर सैक्रीफाइस केईं चिर, केईं समें थमां दा करा करदे न, लेकिन अज्ज क्या साफ सुथरी छवि जेह्ड़ी ऐ तुं'दे इक इक NYC दी, और बेहतर तरीके दे कन्नै कम्म करा करदे न। ते तुस केह् सनेहा देना चांह्दे ओ समाज गी कि पढ़ना लिखना जेह्ड़ा ऐ ओह् केह्दे लेई जरूरी ऐ, ओह्दे कन्नै इंसान दे भाव उच्चे होने चाहिदे न? ऐसा कोई इक बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ युवा पीढ़ी गी जरूर देओ। दिक्खो, एजुकेशन दा बहुत जरूरी ऐ। जी। बिल्कुल, एह्दे कन्नै अपनी एजुकेशन दा जरूरी गै जरूरी ऐ, मगर असें अपनी सोसाइटी लेई बी कुछ करना बहुत जरूरी ऐ, क्योंकि असें अपना देश अग्गें बधाना, अपना डिस्ट्रिक्ट बधाना, अपना स्टेट अग्गें बधाना, और इत्थै दी तरक्की होग ते साढ़ी तरक्की होनी। एह्दे लेई नशाखोरी कोला दूर रेहियै, इक पॉजिटिव माइंडसेट लेइयै असें इक अच्छी एजुकेशन लैनी बी चाहिदी और देनी बी चाहिदी। जेह्ड़ी सारी जनरेशन ऐ, उसी बी अच्छी एजुकेशन देनी चाहिदी, ताकि अस इक अच्छा माहौल बनाई सकचै। जदूं तोड़ी अच्छा माहौल होग, अच्छी एजुकेशन होग और अच्छी हेल्थ होग और इक अच्छा एटमॉस्फेयर होग। सारे कोला इंपॉर्टेंट चीज ऐ, मिगी लगदा, इक अच्छा एटमॉस्फेयर होना चाहिदा। अगर साढ़ा इक एटमॉस्फेयर अच्छा, ते सारी चीजां अच्छियां ऑटोमेटिकली होई जानियां। इक अच्छी परवरिश अस अपनी आने आह्ली जनरेशन गी तां गै देई सकने कि असें इक अच्छा एटमॉस्फेयर बनाना हो। अज्ज अगर ओह्दे च एटमॉस्फेयर च अस गलत चीजें देई, ते युवाएं गी चाहिदा कि नशाखोरी इक देश गी इक दीमक, साढ़े देश गी दीमक जंगर लग्गी दी ऐ। और एह् कुछ लोकें दी साजिश ऐ कि किसी तरीके दी युवाई इस च इंडल्ज करो कि ओह् तरक्की दिक्खी। तुस दिक्खो, साढ़े इंडिया दे किन्ने किन्ने अज्ज दिक्खो बाहर दूई कंट्री च जाइयै ओह् करा दे। मेरा चाहना कि में अज्ज थुआढ़े चैनल कन्नै बी एह् मैसेज देना चाहना कि असें अपने देश लेई करना चाहिदा, अपने जम्मू कश्मीर लेई, अपने देश लेई कम्म करना चाहिदा और इत्थै असें तरक्की करानी चाहिदी कि अस हर चीज च पैह्ले नंबर पर। क्या बात है, क्या बात है, क्या बेहतरीन सनेहा दित्ता है। और युवा पीढ़ी गी इक प्रेरणा दे तौर दे उप्पर मैं आखना कि दिक्खना चाहिदा आसिफ अली भट्ट साहब गी, कि जिनें आवाज बुलंद कीती दी ऐ, सिर्फ अपनी कीती दी ऐ, पूरे जम्मू कश्मीर दे विच नहीं, जंतर मंतर थमां दा शुरू होई और जम्मू दे विच, कश्मीर दे विच संगठित कीता युवाएं गी। और इक बड़ा बड्डा सनेहा दित्ता कि पढ़ाई जेह्ड़ी ऐ सिर्फ नौकरी आस्तै गै नहीं कीती जंदी ऐ, पढ़ाई जेह्ड़ी ऐ ओह् संस्कारें आस्तै कीती जंदी ऐ कि अच्छे संस्कार होन, जेह्दे कन्नै अस राष्ट्र निर्माण दे विच सहयोगी होचै, राष्ट्र गी अग्गें बधाने दे विच सहयोगी होचै, इक बेहतर नागरिक बनियै अस अपना नांऽ कमाचै, अपने माता पिता दा नांऽ उच्चा करचै। एह् नशाखोरी जेह्ड़ी ऐ, नशाखोरी सिर्फ इक इंसान गी गै तबाह नहीं करदी, इक समाज गी गै नहीं, देश गी तबाह करने दे विच इक बड़ा बड्डा, इक मैं आखी सकना कि दीमक बनियै कम्म करा करदी ऐ नशाखोरी। इसी असें समाज थमां दा बाहर कड्ढना चाहिदा। इक बड़ा बड्डा मजबूत सनेहा जेह्ड़ा ऐ आसिफ जी तुसें दित्ता ऐ। और तुं'दे जे युवाएं कोला दा अस ऐसे गै जेह्ड़े न सनेह दी उम्मीद करने आं। मते सारे कमेंट जेह्ड़े न तुं'दे इस कार्यक्रम गी दिक्खियै आवा करदे न। अगर इजाजत होऐ ते अस सारें दा जरूर स्वागत करी लैचै, ताकि एह् ओह् साढ़े दर्शक न, ओह् चाह्ने आह्ले न। पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मां बोली डोगरी दे सेवक न, जेह्ड़े इक बेहतरीन कम्म करियै अपना मां बोली डोगरी दा परचम जेह्ड़ा ऐ उसी उच्चा करा करदे न। एह्दे च यासर अरफात साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "जस्टिस फॉर एनवाईसी एम्प्लॉयज।" एह् तुंदे गै कोई साथी न। अस तुंदे जज्बे गी और तुंदे इस कमेंट दे लेई जरूर अस बी इक निक्का जेहा इतना सनेहा दिन्ने आं सरकार गी कि जरूर इंदे बारे सोचेआ जा और जल्द गै इंदे इस डिमांड दा समाधान कीता जा। ते मता मता स्वागत ऐ यासिर अरफात साहब दा। सुमृति शर्मा जी, "We should be provided with that SRO which the highly qualified youth deserves. Revoke the SRO 520 for NYC." बड़ा लम्मा इ'नें कमेंट लिखे दा ऐ। बड़ी ज्यादा यासिर साहब न, सुमृति जी न, जी। बड़े जज्बेदार लोक न। क्या बात। साढ़ी भैनां ममता, होर बी बहुत सारे साढ़ी भैनां, जी। सुमृति जी दा बड़े बोल्ड लीडर न साढ़े, क्या बात है। यासिर अरफात न, इशफाक न, फिर ओह्दे बाद सुनील राजपूत न, बाकिर जाफरी ऐ, जुबेर ऐ, बड़े सारे लोक न। जी। फिर ओह्दे बाद एहतशाम भाई न, बाकी जेह्ड़ा जगदीप सिंह ऐ, और सुनील राजपूत, सुरिंदर सिंह, अजय, यासिर, केह् नाम ऐ एह्दा, वानी साहब ने, डोडा दे साढ़े डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट, महबूब मलिक ऐ, फिर सांबे दे अजय सिंह ऐ, बहुत सारे क्या बात है। साढ़े साथी न जेह्ड़े बड़े ज्यादा एह् बोल्ड लीडर न। क्या बात है सुमृति जी। और मैं तुसें सनाई देआं, मेरी निक्की भैन ऐ सुमृति, तुस ते जानदे ओ। और इक बेहतरीन तरीके दे कन्नै अज्ज मैं आखना कि पारिवारिक तौर दे उप्पर बी और समाज दे बिच बी इक बुलंद आवाज बनी ऐ, तुंदी सहयोगी बनी दी ऐ और एनवाईसी आंदोलन दे बिच बड़ा बड़ा कम्म ऐ। इंदा सल्यूट करना, इंदी फैमिली, इंदे इन-लॉज गी, क्या बात। कि जिस तरीके दा उंदा इक सपोर्ट असेंगी मिलदी ना, ओह् काबिले तारीफ ऐ। और बाकी बी जेह्ड़ी भैनां न, जिस तरीके दी उंदी फैमिलियां बी सपोर्ट करदियां, सारे साथियें दी भैनें दियां फैमिलियां जिस तरीके से, बच्चे जां हस्बैंड जिस तरीके कन्नै सपोर्ट करदे, में तां उ'नेंगी सल्यूट करना कि किस तरीके कन्नै। एह्दे कन्नै गै साढ़ी भैन राधा रानी जी दा बी कमेंट आए दा, लिखा करदी ऐ, "जस्टिस फॉर एनवाईसी।" इक्कै कमेंट ऐ चला करदा, "जस्टिस फॉर एनवाईसी।" में इंदा, राधा रानी जी दा तुसें दस्सां, इंदा छोटा जेहा बेटा, जी। ओह् इन्ने अच्छे स्लोगन दिंदा हा, इन्ने अच्छे स्लोगन दिंदा हा कि बड़े ज्यादा वायरल होए। इक होर साढ़ी भैन ऐ रोमी, जम्मू दी, उंदा बिल्कुल छोटा जेहा बच्चा हा, तुसें बी शायद दिक्खेआ होना, ओह्दी बड़ी वीडियो वायरल होई कि जस्टिस फॉर होना चाहिदा। एलजी साहब बी बड़े मैसेज दित्ते उ'नें। क्या बात। छोटा जेहा, मेरे ख्याल च 2-3 साल दा, 4 साल दा बच्चा होना। ओह्दे कन्नै गै साढ़ी पंचायत जिब ए दे सरपंच राकेश प्रधान साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, तुंदा स्वागत करा करदे न। बहुत बहुत शुक्रिया। और मैं तुसेंगी सनाई देआं कि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे बड़े मजबूत स्तंभ न। इंदी बदौलत गै अज्ज घर घर एह् सनेहा पुज्जा करदा, लिखा करदे न, "welcome page मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी" दे उप्पर आसिफ जी, तुंदा मता मता स्वागत ऐ। बहुत बहुत शुक्रिया। ते मैं प्रधान साहब, तुंदा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। अंकुश शर्मा साहब, "जस्टिस फॉर एनवाईसीज" कमेंट करा करदे न, मता मता स्वागत ऐ अंकुश जी तुंदा। ओह्दे बाद दीमान राजू साहब लिखा करदे न, "जस्टिस फॉर पुअर एनवाईसीज", के गरीब ऐसे बी हैन कि जेह्ड़े बड़े मुश्कल दे कन्नै अपने परिवार दा गुजारा करा करदे न, जरूर उंदे बारे च सरकार जल्दी सोचै। ते अस तुंदे जज्बे दा जेह्ड़ा ऐ ओह् इसलै सम्मान करने आं। राज सिंह साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खियै लिखा करदे न, "जस्टिस फॉर एनवाईसी।" सुशील शर्मा साहब लिखा करदे न, "एनवाईसी को रेगुलर इसको करो, एलजी साहब, इ'नेंगी जल्दी रेगुलर करो।" सुशील शर्मा साहब लिखा करदे न। ओह्दे बाद अमीर शहजाद भट्ट साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खियै "जस्टिस फॉर एनवाईसी।" मुख्तार अहमद साहब लिखा करदे न, "जस्टिस फॉर एनवाईसी।" बिलाल अहमद सूफी साहब, सारे दे कमेंट जेह्ड़े न, सांझे कमेंट इक्कै स्हाब कन्नै आवा करदे न। ओह्दे बाद सुमृति शर्मा जी कमेंट करा करदियां न। एह्दे बाद इक उर्दू दे विच कमेंट, नांऽ लिखे दा ऐ, मैं पढ़ी नहीं सकेआ। मैं चाहगा कि जरूर इक बारी उंदा कमेंट पढ़ लैना। "I mean, nothing happened, it will know that why we come here to discuss." इक जबरदस्त कमेंट दे कन्नै उ'नें बी अपनी हाजरी पाई ऐ। सुशील शर्मा साहब, "जस्टिस फॉर एनवाईसी।" दविंदर रखवाल साहब लिखा करदे न, "Welcome Asif ji with Sandeep Khajuria ji in program मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। Keep up your good job, efforts never fail." क्या बात है, तुसें गी इक बेहतर तरीके दे कन्नै प्रोत्साहित कीता दविंदर रखवाल साहब ने। राजकुमार राज साहब जम्मू थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "जय माता दी।" इक बड़ी बड्डी शख्सियत साढ़े टिकरी कॉन्स्टिट्यूएंसी दियां डीडीसी आशु शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, लिखा करदियां न, सुपर से भी ऊपर, मजा आई गेआ। और इक बेहतरीन बुलंद आवाज दे विच तुस गल्ल करा करदे ओ, बड़ा मजा आवा करदा तुंदी गल्ल गी सुनियै। बहुत बहुत। ते मैं डीडीसी मैडम आशु शर्मा जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना और तुंदे जज्बे गी और तुंदे कम्म गी, जेह्ड़ा तुस इसलै अपनी कॉन्स्टिट्यूएंसी दी उन्नति करवा करदियां ओ, ओह्दे लेई तुसेंगी मुबारक देना। महेश शर्मा दुबे साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "वैलकम भाई जी, तुंदा स्वागत ऐ।" ते महेश भी तुंदे आह्ला लेखा मैं आखगा कि बड़ा बड्डा बहुत अच्छा आर्टिस्ट है, जबरदस्त। साढ़ा डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट भी है। जिस तरीके दे इ'नें गै जेह्ड़ा ओह् लोह्ड़ी उप्पर असें जेह्ड़ा प्रोग्राम कीता हा, जी। इ'नें गै ओह् सारा ऑर्गेनाइज कीता। क्या बात है, क्या बात है। और संस्कृति गी बड़े मजबूती दे कन्नै थम्मे दा, बिल्कुल, बिल्कुल। बड़े मजबूती दे कन्नै मां बोली डोगरी दा परचम जेह्ड़ा उसी उच्चा करा करदे न महेश शर्मा दुबे साहब। मैं महेश जी तुंदे जज्बे गी और मां बोली दे प्रति तुंदे प्यार गी इत्थां दा सल्यूट करना और मता मता स्वागत करना। लिखा करदे न, "एनवाईसी, एनवाईसी, एनवाईसी जिंदाबाद।" ते जिंदाबाद ऐ, साढ़े देश दा युवा जिंदाबाद ऐ, युवाएं दी सोच जिंदाबाद ऐ। शशि सदोत्रा साहब, सरपंच कांबल डंगा और बड़े बड्डे समाज सेवक न, लिखा करदे न, "बहुत बहुत स्वागत ऐ आसिफ साहब तुंदा।" ते मैं मता मता स्वागत करना शशि सदोत्रा साहब दा। शबीर चौधरी साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, नरेश सिंह साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, मोहम्मद रफीक साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, विजय कुमार मनहास साहब, विजय कुमार मनहास साहब साढ़े उधमपुर दे बड़े बड्डे समाज सेवक, और मैं तुसेंगी सनाई देआं कि साढ़े उधमपुर दे एक्स एमएलए स्वर्गीय बालक राम जी उंदे सपुत्र न। लिखा करदे न, "संदीप जी, अज्ज दे मेहमान मेरे छोटे भ्रा गी मेरा नमस्कार। काफी मेहनत करदे न, अच्छे स्पीकर भी न ते अपनी गल्ल अच्छे तरीके दे कन्नै रखदे न। मजा आई जंदा इंदी गल्ल कत्थ सुनियै और इंदी बुलंद आवाज गी सुनियै।" बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। ते मैं तुसेंगी सनाई देआं कि बड़ा सहयोग करदे न विजय कुमार मनहास साहब पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी गी। सुधीर हिंदू गांधी साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "जय माता दी, जय माता दी जी, मता मता स्वागत है।" मोहम्मद रफीक साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "जस्ट फॉर एनवाईसी।" दीवान राजू साहब लिखा करदे न, "जस्टिस फॉर पुअर एनवाईसी।" सुमृति शर्मा साहब दे मते सारे कमेंट आए दे न, "ऑल जे&के एनवाईसी एसोसिएशन जिंदाबाद।" अनीता शर्मा जी कमेंट करा करदियां न, अनीता शर्मा जी लिखा करदियां न, "जस्टिस फॉर एनवाईसी।" ममता शर्मा, मैं आखगा कि एह् बी इक बुलंद आवाज ऐ साढ़ी निक्की भैन, और क्या मजबूती दे कन्नै गल्ल रक्खी। हर जगह दे उप्पर मैं दिक्खना कि हर भैन ने कोई कसर नहीं छोड़ी, कोई कसर नहीं छोड़ी। लिखा इनकी सेहत खराब होने दे बाद भी ये किस तरीके कन्नै आंदी है। क्या बात है, क्या बात है। लिखा करदियां न, "जस्टिस फॉर एनवाईसी।" सुमित खजूरिया साहब, मेरे बड्डे भ्रा और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे चेयरमैन। एह् इक सनेहा कार्यक्रम अगर घर घर डुग्गर प्रदेश के देश च पुज्जा करदा ऐ ते एह् चेयरमैन सुमित खजूरिया साहब दे बदौलत पुज्जा करदा ऐ। उंदा भी अस बहुत बहुत शुक्रिया करने आं, जिस तरीके कन्नै ओह् सपोर्ट भी करदे, असें भी काफी ज्यादा सपोर्ट क्या बात है। लिखा करदे न, "मोस्ट welcome Asif जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, जय डुग्गर, जय भारत।" संतोष कुमारी जी, उधमपुर दियां बड़ियां बड्डियां समाज सेविका, और उस जगह दे उप्पर सेवा करा करदियां न जेह्ड़ी कि सारें दी आराध्य देवी ऐ। आराध्य देवी मां देविका दी सेवा जेह्ड़ी ऐ, हत्थी साफ सफाई करदियां न। अज्ज बड़ा उधमपुर दे बिच सारे इ'नेंगी जानदे न, समाज सेविका दे तौर दे उप्पर। लिखा करदियां न, "नमस्कार, जय माता दी, संदीप सर नमस्ते, अज्ज दे आए दे मेहमान गी मेरी तरफ दा मता मता धन्नवाद और मता मता स्वागत ऐ।" मैं संतोष कुमारी जी, तुंदा भी मता मता स्वागत, मता मता बहुत बहुत शुक्रिया। सत्कार करना। हाय हिलाल साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, एनवाईसी एम्प्लॉयज जिंदाबाद, और तुंदा कमेंट दा अस स्वागत करने आं, मता मता स्वागत ऐ। सुमित खजूरिया साहब, चेयरमैन पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा इक कमेंट आए दा। मैं सारे जिन्ने भी साथी, सारे दर्शक इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न कि इस कमेंट गी जरूर तुसें खोलियै, एह्दे बिच इक यूट्यूब अकाउंट ऐ, उसी तुसें सब्सक्राइब करना, क्योंकि एह्दे उप्पर एह् सारे वीडियोज जेह्ड़े न उ'नेंगी अपलोड कीता जाया करदा ऐ और मां बोली डोगरी दा परचम जेह्ड़ा ऐ यूट्यूब दे माध्यम दे कन्नै बी उच्चा कीता जा करदा ऐ। और यूट्यूब चैनल दा नांऽ ऐ जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप। हर आर्टिस्ट, हर समाज सेवक दे जज्बे गी यूट्यूब दे माध्यम दे कन्नै अज्ज पूरे डुग्गर प्रदेश के, भारत वर्ष के, विदेशें तक दा पजाया जा करदा ऐ। इस दे लेई तुस सारे जने इस यूट्यूब चैनल गी सब्सक्राइब करेओ और बेल आइकन जरूर करेओ, ताकि हर नोटिफिकेशन तुंदे कोल समें अनुसार पुज्जी जा। मुख्तार अहमद साहब कमेंट करा करदे न, मते सारे, सोहन लाल साहब मेरे बड्डे भ्रा, ओह् डीडीसी टिकरी आशु शर्मा जी दे पतिदेव न, बड़े बड्डे समाज सेवक न। बहुत बहुत शुक्रिया। लिखा करदे न, "जय डुग्गर, जय मां डोगरी।" सुदेश सुल्तानपुरी साहब, क्या बात है, बड़ा बड्डी शख्सियत दा कमेंट आया। और मां बोली डोगरी गी इ'नें अज्ज, में आखना कि पूरे विश्व दे बिच एह्दी मिठास जेह्ड़ी ऐ घर घर पजाई दी ऐ। और बड़े बड्डे नेशनल अवार्डी साढ़े उधमपुर दा मान सम्मान सुदेश सुल्तानपुरी साहब लिखा करदे न, "उस टाइम मैं खुद सरकार द्वारा चयन कमेटी का मेंबर था। 3 दिन होटल बिल, खाना पीना सब कुछ खर्च अपनी जेब से किया, लेकिन आज तक सरकार आला अधिकारियों ने कुछ भी नहीं पूछा। खैर, अफसोस तो उन बच्चों का है जो आज तक भटक रहे हैं।" इक बड़ा बड्डा कमेंट कीता ऐ। और में आखगा कि बड़ी बड्डी शख्सियत न सुदेश सुल्तानपुरी साहब। में सल्यूट करना तुंदे जज्बे गी और तुंदी सोच गी, युवाएं दे प्रति तुंदे प्यार गी, और इस प्यार दे लेई अस तुंदा मता मता धन्नवाद करने आं। साक्षी देवी जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और तुंदा स्वागत करा करदियां न। पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां मजबूत मैंबर न, लिखा करदियां न, "मोस्ट welcome भाई जी, तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत ऐ, मता मता सत्कार ऐ।" मते सारे कमेंट एह् जेह्ड़े सामने आए न, ओह् में पढ़े न। मते सारे कमेंट जेह्ड़े न, ओह् में नेईं पढ़ी सकेआ, क्योंकि समें दा अभाव होंदा ऐ। साढ़ा 1 घैंटे दा कार्यक्रम होंदा ऐ और 1 घैंटे तक अस पुज्जन लगे दे आं। जिंदे में कमेंट नेईं पढ़ी सकेआ, हत्थ बन्नियै माफी मंगा, लेकिन लिखियै हर कमेंट दा जवाब दित्ता जाग। आसिफ जी, किन्ना प्यार तुसें गी ऐ, एह् असें दिक्खेआ कमेंट्स दे माध्यम दे कन्नै, किन्ना सैह्योग तुसें गी, केह् आखना चाहगे अपने साथियें गी और साढ़े दर्शकें गी तुस, जिनें कमेंट दे माध्यम दे कन्नै तुंदा स्वागत कीता? मैं उन सब दा बहुत बहुत शुक्रिया अदा करना चाहना कि जिनें साढ़ी जिस तरीके कन्नै सपोर्ट कीती, और अस उम्मीद रखगे कि थुआढ़ी इ'यां गै सपोर्ट रौह्ग। और एनवाईसी साथियें गी आखना चाहना कि असें सारे हिम्मत रखनी ऐ, और जेह्ड़ी असें जद्दोजहद शुरू कीती दी ऐ, उस च कामयाबी असेंगी जरूर मिलनी, साढ़े बजुर्गें दी आशीर्वाद कन्नै, पेरेंट्स दी दुआएं कन्नै, और एह् नेह् भ्राऽ साथी जेह्ड़े असेंगी सपोर्ट करा दे जां जिनें कमेंट दे माध्यम कन्नै सपोर्ट कीता। मिगी पूरी उम्मीद ऐ और में तुसेंगी यकीन दिलाना कि जदूं तोड़ी अस एनवाईसी दे मकसद च कामयाब नहीं होई जागे, तदूं तोड़ी कुसै बी कीमत उप्पर पिच्छे नहीं हटगे। तो असें सारें मिली जुलियै सैह्योग करना, इक साथ बनाइयै रखना, और उम्मीद करगे कि आने आह्ले दिनें च साढ़ी जेह्ड़ी एह् कामयाबी होई जाग। और संदीप जी दा बी अस बहुत बहुत शुक्रिया अदा करना चाह्न्ने आं कि इ'नें साढ़ा इशू जेह्ड़ा उजागर कीता, और वक्तन फवक्तन एह् हमेशा युवाएं दी आवाज़ गी सुनदे न, सपोर्ट करदे न, असेंगी सपोर्ट करदे न। और अस अग्गें बी उम्मीद रखगे, चेयरमैन साहब कन्नै जेह्ड़े भैया कन्नै, उं'दे कोला बी उम्मीद रखगे कि जिस तरीके कन्नै उं'दा साथ सपोर्ट रेहा, अग्गें बी सपोर्ट रौह्ग। और जेह्ड़े साढ़े जिन्ने बी लोकें असेंगी एह्दे च कमेंट कीता जां अपनी सपोर्ट असेंगी दित्ती, अस बहुत बहुत दिल दा आभारी आं उं'दे। और उम्मीद रखगे इस्सै तरीके सपोर्ट करगे और अस सारे मिली जुलियै युवाएं दी आवाज़ बुलंद करगे, और जित्थै बी यूथ दे मसले न, जे बी मसला ऐ, उत्थै मिली जुलियै इक प्लेटफार्म उप्पर जरूर खड़ोगे। क्या बात है आसिफ जी, सारे संघर्ष गी अस नेईं खंगाली सकदे हैं, क्योंकि बड़ा लम्मा चौड़ा संघर्ष ऐ, बड़े साथियें दा संघर्ष ऐ, बिल्कुल। बड़े बड्डे संगठन दा संघर्ष ऐ। जिन्ना होई सकेआ उन्ना असें कोशिश कीती ऐ, तुं'दे थमां दा पुच्छेआ, परतियै अस जरूर पुच्छगे इक दिन, फ्ही परतियै अस इ'यै नेहा कार्यक्रम करगे जेह्दे बिच होर बी तुं'दे साथियें कन्नै अस गल्ल कत्थ करगे। लेकिन हून किश सवाल तुं'दे ओह्दे जज्बे दे, तुं'दे परिवार दे कन्नै जुड़े दे सवाल असें तुं'दे कन्नै करने न। ओह्दे बाद असें, केह् आखदे, अपने सारे डोगरी प्रेमियें कोला इजाजत लैनी ऐ। आसिफ जी, असें दिक्खेआ कि आसिफ अली भट्ट केईं बारी इस जज्बे गी जगांदे जगांदे आपूं बी फेंट होई गे। असें जिसलै तुं'दे कश्मीर दे वीडियो दिक्खे ते आसिफ ने उ'नें 66 दिन दा तुसें सनाया कि 60 दिन दा तुं'दा आंदोलन चलेआ और तुसें भुक्ख हड़ताल कीती, नेईं खाद्धा किश, नेईं खाद्धा किश। और क्या परिवार दा, उसलै परिवार दे उप्पर केह् बीतदी ही जिसलै कोई घरै दा फोन औंदे हे? क्योंकि माता पिता दा दिल जेह्का ऐ ना, मैं समझी सकना, खासकर मां दा दिल जेह्का ऐ ना, जिसने जन्म दित्ते दा ऐ, मां दा दिल जेह्ड़ा ऐ, ओह् कि'यां उसलै केह् बीतदी ही, केह् फोन आंदे हे, किस तरीके कन्नै तुस घरै गी जेह्ड़ा हा उसलै संभालदे हे? दिक्खो, उस बेल्लै इक पेरेंट्स दे तां इमोशंस जुड़े दे होंदे अपने बच्चे कन्नै। और मिगी अज्ज बी याद ऐ कि में जदूं इक साढ़ा इंसिडेंट होआ हा श्रीनगर, उस बेल्लै मंत्री होंदे हे नईम अख्तर साहब। जी। उ'नें साढ़े खिलाफ इक स्टेटमेंट दित्ती ते काउंटर च इक इस स्हाब दी, मतलब, सारे भावुक होई गे ते में इक स्टेटमेंट दित्ती ही कि अगर साढ़ा एह् नेईं होआ ते थुआढ़े घर दे बाह्र अस अपने आप ही आत्मदाह करी ओड़गे अपने आप गी। कि युवाएं कन्नै जित्थै इन्नी नाइंसाफी होआ दी ते उस बेल्लै पेरेंट्स बी सारे, बाकी सारे श्रीनगर पुज्जी गे हे, सारे दोस्त पुज्जी गे हे, मगर ओह् नेईं होई पाया और गौरमेंट ने साढ़ी डिमांड जेह्ड़ी ही ओह् मन्नी ओड़ी ही। ते बड़ा मुश्किल होंदा पेरेंट्स गी सैटिस्फाई करना, मगर में एह् जरूर आखगा कि मेरे पेरेंट्स ने, मेरी फैमिली ने काफ़ी ज़्यादा सपोर्ट कीता इस एजिटेशन च, कि मतलब जित्थै बी है, बेशक ओह् परेशान बड़े रौंह्दे, क्योंकि भुक्ख हड़ताल 60 दिन अस पानी उप्पर रेह्, खाली ग्लूकोज उप्पर। साढ़ा इक साथी ऐ, काफ़ी ज़्यादा बीमार बी होई गेआ, फिर ओह्दी डैथ बी होई गेई। ओह् लम्हे याद करियै बड़ा ज़्यादा दुख होंदा कि किस तरीके कन्नै पूरा टैंट भरे दा होंदा, खाली ग्लूकोज ते ग्लूकोज। लगभग 2000 बंदा होंदा हा साढ़ा उत्थै, जैल्लूं प्रताप पार्क जां जंतर मंतर च होआ। मेरे ख्याल च पैह्ली बारी जम्मू कश्मीर दा कोई यूथ ग्रुप होना जेह्ड़ा 300-400 लोक दिल्ली जंतर मंतर हे। उस बेल्लै कांग्रेस दी गौरमेंट ही और साढ़े कोल अपोजिशन च एह् शाहनवाज हुसैन जी, जेपी नड्डा जी, एह् फिर राजनाथ जी, एह् सारे साढ़े कोल आए हे उस बेल्लै उत्थै। और इ'नें बी असें सपोर्ट कीती, मन्नेआ कि युवाएं दी जेह्ड़ी ऐ आवाज़ ऐ, जायज़ मसले न, ओह् हल होने चाहिदे। बड़ा मुश्किल होंदा कि पेरेंट्स गी, क्योंकि पेरेंट्स एह् चीज़ बर्दाश्त नहीं करी सकदे कि इक बच्चा ओह् चीज़ ऐ, मगर असें इक ठाने दा हा कि हून जिं'दे लेई अस घरा दा निकले न, जिन युवाएं, जिं'दे साथियें लेई जां जिन्ना भैनें लेई, जेह्ड़े साथी साढ़े कन्नै न, अस कमिटेड हे। और बड़ी मुश्किल कन्नै पेरेंट्स गी असें समझाया कि हून असें इस बारी कुछ ना कुछ करवाइयै गै आना। और अस ओह्दे च एह् मन्नने आं कि गौरमेंट ने कुतै ना कुतै रिजॉल्व कीता, बट पूरा नहीं होई पाया। असें उम्मीद ऐ कि आने आह्ले दिनें च कुछ ना कुछ। क्या बात! अस नागरिक हैं और गौरमेंट साढ़ी है। बिल्कुल। सारी करना भी इ'नें। क्या बात, ठीक है, क्या बात। अस लोग अपनी गौरमेंट कोला नहीं करवागे ते फिर कु'न करना? क्या बात। और अस भी एह् चीज़ समझने आं कि परेशानी होनी है, मगर गौरमेंट ने भी एह् चाहिदा और समझेआ भी। असें उम्मीद ऐ कि आने आह्ले दिनें च साढ़े फेवर च कोई ना कोई डिसीजन। क्या बात है, बेहतरीन। और अस तुंदे जज्बे गी सल्यूट करदे आं और तुंदे जज्बे थमां ज्यादा तुंदे माता पिता दे जज्बे गी, तुंदी धर्म पत्नी दे जज्बे गी, उंदे सैह्योग गी सल्यूट करने आं, उंदा मता मता धन्नवाद करने आं। ते आसिफ जी, गल्ल आई जंदी ऐ मां बोली डोगरी दे। आसिफ जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा इक सनेहा कार्यक्रम होऐ और ओह्दे बिच मां बोली डोगरी क्या बेहतरीन तरीके दे कन्नै तुसें बोली और अपना साक्षात्कार जेह्ड़ा ऐ ओह् सारे दर्शकें तक पजाया मां बोली डोगरी च। और बेहतर डोगरी, मजा आई गेआ तुंदे कन्नै गल्ल करने दा। आसिफ जी, अज्ज अस दिक्खने आं कि मते सारे लोक जेह्के न ओह् डोगरी थमां दा छिंडा करा करदे न, खासे तौर दे उप्पर युवा पीढ़ी डोगरी कोला दा परहेज करदी और मते सारे लोक जेह्के न अपने बच्चें गी डोगरी बलाने कोला दा बड़ा परहेज करा करदे न, डोगरी कोला दा बच्चें गी बड़ा छिंडा रखदे न। केह् सनेहा देना चाहगे? क्योंकि मां बोली डोगरी गै साढ़ी पहचान ऐ। और तुस केह् आखना चाहंदे ओ लोकें में तां एह् आखना चाहना कि बंदे, इंसान ही अस, अगर जित्थै पैदा होआ दे उत्थै दी साढ़ी लैंग्वेज इक मदर टंग ऐ, उसी असें नेईं भुल्लना चाहिदा और अपने बच्चें गी अपनी मदर टंग सिखानी चाहिदी। कि बाकी सारी चीज़ां सिक्खी सकदा इंसान, ओह् बी जरूरत नहीं, मगर अपनी मदर टंग इक असें अपनी लैंग्वेज च, में एह् चीज़ में बी बड़ी नोट कीती कि अस शायद शाई मसूस करने आं, सोचने शायद अस डिग्रेड होई जागे, मगर ऐसा कुछ नहीं होंदा। अस गै कुसै चीज़ गी डिग्रेड करने आं और अस गै कुसै चीज़ गी हाईलाइट करने आं। एह् अपनी साढ़ी थिंकिंग ऐ कि अस उस चीज़ गी किस तरीके कन्नै लेइयै चलगे। मिगी लगदा कि असें सारें गी और खासकर युवा साथियें गी चाहिदा कि अपनी मदर टंग गी, अपनी लैंग्वेज गी प्रमोट करना चाहिदा और बोलना चाहिदा। और खाली में एह् आखगा कि हर रीजन दी, की के साढ़े जम्मू कश्मीर च हर थोड़ी देर दे बाद हर रीजन दी लैंग्वेज, जि'यां डोगरी ऐ, पंजाबी ऐ, गोजरी ऐ, कश्मीरी ऐ, हर बंदे गी चाहिदा कि ओह् जित्थै रौंह्दा उत्थै दी लैंग्वेज गी प्रमोट करना चाहिदा, की के ओह् साढ़ी मदर टंग होंदी ऐ, ओह् पैदा होंदे साढ़े मां प्यो दी होऐ, ओह्दे कन्नै साढ़े इमोशन विरसा ऐ साढ़ा। बिल्कुल, ते उसी प्रमोट करना चाहिदा, बोलनी चाहिदी, इसी शाई मसूस नहीं करनी चाहिदी। और में उम्मीद रखगा कि साढ़े युवा साथी, जिन्ना भी साढ़ा युवा जम्मू कश्मीर दा ऐ, जम्मू अपनी अपनी लैंग्वेज, और अस जम्मू डिवीजन दे लोग जरूर, एह् में अपने साथियें कन्नै, अपने युवा भ्राएं कन्नै, भैनें कन्नै अपील करगा कि जित्थै भी होऐ कोशिश करो कि अपनी लैंग्वेज च। क्या बात है, क्या बात है। और बेहतर इक युवा समाज सेवक दी तरफ दा और इक प्रधान दी तरफ दा, इक प्रेसिडेंट दी तरफ दा, जेह्ड़ा कि इक संगठन गी लीड करा करदा ऐ, ओह्दी तरफ दा इक बड़ा मजबूत सनेहा आया ऐ कि अपनी भाशा, अपनी भाशा अपनी पहचान ऐ, अपना मान ऐ, अपना सम्मान ऐ, अपना स्वाभिमान ऐ। अगर अस अपना स्वाभिमान जिंदा रक्खना चाह्न्ने आं ते असें अपनी मां बोली जेह्ड़ी ऐ ओह्दा सम्मान करना चाहिदा। मां बोली डोगरी ओह् मिठास ऐ कि जेह्दे कन्नै अगर अस अपने बच्चें दा जीवन दा भविष्य, ओह्दा लक्ष्य साधगे ते बच्चे भविष्य दे बिच इक बेहतरीन मंजिल जेह्ड़ी ऐ ओह् हासिल करी सकदे न। बड़ा बड्डा सनेहा दित्ता ऐ। और आसिफ जी, हून आखिरी सवाल इक सनेहा कार्यक्रम दा तुं'दे कन्नै करना। मन निं करा करदा कि अज्ज दा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ उसी अस समाचै, मन करा करदा इ'यां गै कार्यक्रम चलदा रौह्चै, तुं'दे कोला दा नमीं नमियां गल्लां, नमें नमें सनेह जेह्ड़े न ओह् अपने डुग्गर प्रदेश तक दा पजाचै, लेकिन ऐसा संभव निं ऐ अजें। आखिरी सवाल इक सनेहा कार्यक्रम दा कि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी अज्ज 115 भाग करी चुकेआ। 114 भाग डुग्गर प्रदेश दियां बक्ख-बक्ख हस्तियां जि'नें मां बोली डोगरी दा परचम चुक्के दा ऐ जां तुं'दे आह्ला लेखा समाज सेवा करियै अपना कर्तव्य नभा करदे न, उं'दे कन्नै कीता। और 115वें भाग दे बिच असें तुं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ ओह् अपने दर्शकें तक पजाई। तुसें गी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा एह् प्रयास, एह् पैह्ल कैसी लग्गी, जरूर अपने अक्खर जेह्ड़े न ओह् रक्खो। आसिफ जी। दिक्खो, जेह्ड़ा तुसें इक शुरुआत कीती ऐ, मिगी लगदा कि एह् सराहनीय ऐ, क्योंकि कुसै ना कुसै गी शुरुआत करनी चाहिदी। में दिखदा रौह्ना, थुआढ़ा पेज बी दिखदा रौह्ना, थुआढ़े प्रोग्राम बी दिखदा रौह्ना। पिछले दिनें तुसें लाइव शो बी कीता, में ओह् बी दिक्खेआ। एह् बहुत पैह्ले होनी चाहिदी, मगर घट्ट कोला घट्ट असेंगी एह् नाज होना चाहिदा कि संदीप जी ने जां उं'दी टीम ने कि एह् प्रयास इक कीता, इक स्टैप दा लैता कि अस किस तरीके कन्नै अपनी लैंग्वेज गी प्रमोट करी पाचै, डोगरी किस तरीके कन्नै, डोगरी दी, और जिस तरीके कन्नै तुस एह् करा दे ओ, बिल्कुल बहुत अच्छा। और अस कामना करने आं, दुआ करने आं कि तुस एह्दे च होर ज़्यादा कामयाब हो। और सारें गी में एह् रिक्वेस्ट करगा कि जिन्ना ज़्यादा कोला ज़्यादा होई सकदा इस पेज गी ते यूट्यूब गी प्रमोट कीता जा, कि अस अपने पेज गी, क्योंकि एह् साढ़ा अपना पेज ऐ, मिगी लगदा कि एह्दे कन्नै साढ़ी अपनी लैंग्वेज जुड़ी दी ऐ, जज्बात जुड़े दे न, इमोशन जुड़े दे न। असें सारें गी चाहिदा कि अपने लोकें गी प्रमोट करना और ज़्यादा कोला ज़्यादा प्रमोट करना, क्योंकि अगर अस गै इक दूए गी प्रमोट नेईं करगे ते फिर नेईं होई सकदा। तुस, असें सिक्खना चाहिदा। बाकी तुस दिक्खी लैओ, पंजाब चली जाओ, पंजाबियें दी लैंग्वेज दिक्खी लैओ, किस तरीके कन्नै ओह् अपनी लैंग्वेज गी प्रमोट करवा दे, किस तरीके कन्नै ओह् नमें नमें प्रोग्राम करदे, अपनी आवाज़ गी, अपनी लैंग्वेज गी, अपने कल्चर गी उ'नें किस तरीके संभालियै रक्खे दा। गुजरातियें कोल चली जाओ, बॉम्बे चली जाओ, जिन्ने बी बाकी स्टेट न, असेंगी चाहिदा, असें बी इक प्राउड फील करना चाहिदा और असें सारे मिलियै अपने लोकें गी सपोर्ट करना चाहिदा, क्योंकि अस कुतै ना कुतै पुजाई सकने, क्योंकि हर बंदा अपना योगदान पाग, एह्दे च योगदान देग, तां गै कामयाबी होई सकदी, मिली जुलियै गै होई सकदी। और में बिल्कुल उम्मीद रखगा कि इस पेज गी, इस यूट्यूब चैनल गी, संदीप जी, इंदी पूरी टीम गी, चेयरमैन साहब गी, जां जिन्ने बी इंदे मैंबर न, सारें गी अस सैह्योग देचै और अस बी थुआढ़े कन्नै बिल्कुल शाना बशाना, जित्थै तुस साढ़ी जरूरत होग, साढ़े टीम दी जरूरत होग, अस थुआढ़े कन्नै खड़ोते दे आं। जित्थै बी जरूरत होग, इक अपनी लैंग्वेज गी प्रमोट करने लेई तुस इ'यां गै अग्गें बधदे र'वो। साढ़ी दुआएं थुआढ़े कन्नै, साढ़ा साथ थुआढ़े कन्नै। और जेह्ड़ा तुसें एह् स्टैप चुक्के दा ऐ, में इसी सैल्यूट करना और काबिले तारीफ ऐ। और जम्मू दे हर कोने तोड़ी एह् आवाज़ पुज्जा दी और में जिन्ने ज़्यादा कोला ज़्यादा इसी अस प्रमोट करी सकचै, उन्ना असें करना चाहिदा। ठीक ऐ, असें अपने कल्चर गी प्रमोट करना चाहिदा। अस जेह्ड़ी एह् शाई मसूस करने, इक शर्म मसूस करने, उसी शर्म गी छुड़ना चाहिदा, क्योंकि एह् शर्म नेईं ऐ, साढ़ा प्राउड ऐ। एह् असें सोचना चाहिदा, क्योंकि असें सिक्खना चाहिदा बाकी लोकें कोला कि किस तरीके कन्नै ओह् अपनी लैंग्वेज अपने बच्चें गी सखांदे आ, अपने बच्चें गी कल्चर दे बारे समझांदे आ कि साढ़ी, और साढ़ा तां इन्ना खूबसूरत ऐ, जित्थै इन्ना भाईचारा, किस तरीके कन्नै गुलदस्ता, इसी गुलदस्ते गी असें मिली जुलियै लेइयै चलना और प्रमोट करना ज़्यादा। क्या बात है, क्या बात है, क्या अद्भुत। और में आखगा कि सराहनीय अक्खर हे, मजबूत अक्खर हे, जिनें अक्खरें गी अगर अस समझी जाचै ते में आखना कि साढ़ा, अज्ज अस आखने कि असें प्रमोशन करनी ऐ, असें केह् प्रमोशन करनी ऐ, साढ़ी आपे प्रमोशन होई जंदी ऐ जिसलै अस मां बोली डोगरी बोलने आं। अज्ज पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी डुग्गर प्रदेश के पूरे भारत वर्ष दे बिच दिक्खेआ जा करदा ऐ। ते एह्दे पिच्छे में आखगा कि मेरी मां बोली डोगरी दा गै आशीर्वाद ऐ कि सारे जने साढ़ी गल्ल कत्थ सुनदे न, साढ़ा इक आई दी शख्सियत दा संघर्ष जेह्ड़ा ऐ ओह् सांझा होंदा ऐ मां बोली डोगरी दे बिच। इस्सै लेई एह् सनेहा घर घर पजाना ऐ, मां बोली डोगरी गी बोलना ऐ और सारें गी मां बोली डोगरी दे प्रति इक बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् सनाना ऐ। बेहतरीन। आसिफ जी, हुन इ'नें अक्खरें दे कन्नै गै अस लैने आं इजाजत अपने सारे डोगरी प्रेमियें कोला दा। अगले भाग 116 दे बिच कोई होर शख्सियत, कोई होर हस्ती जिसने मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच आसिफ अली भट्ट हुंदे आह्ला लेखा समाज सेवा करियै अपना कर्तव्य नभा दे होङन, उ'नेंगी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मंच दे उप्पर लेइयै औगे। उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् तुं'दे कन्नै सांझी करगे। ओह्दे तक मिगी संदीप खजूरिया गी और एनवाईसी स्टेट प्रेसिडेंट आसिफ अली भट्ट जी गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।